नेपाल भाषा साहित्यय् नांजाःम्ह धर्मरत्न येमीया थीथी उपन्यास मध्ये छगू लिथु उपन्यास नं खः। सामाजिक परिवेशया घटना दुथ्याकातःगु थ्व उपन्यासय् मिसा मिजं यःत्यः नापं धर्मरत्न येमीया थःगु हे पहःयागु विचार नं थाय् थासय् दुगु। थ्व उपन्यासया नां लिथु, च्वमि धर्मरत्न येमी जुल। पिकाकः श्रेष्ठ प्रकाशन, पिहां वःगु साल नेपाल सम्बत 1078 साल खः। 55 पेज दुगु थ्व सफुतिइ मुक्कं चाहिँ नि 12 च्याप्टर दु। न्यनादिसँ लिथु उपन्यासया न्हापांगु च्याप्टर। 1। तःग्वः चिबालय् लिधंम्ह मञ्जुश्री द्यःयात ध्यबा छ्वय्काच्वंम्ह ज्ञांथकु थारा न्हुकः "ध्यबा छ्वय्काच्वना ला?" धकाः बेखा लालं न्यन। वं छुं लिसः ब्यूगु मखुनि, ख्वाः हुसाय् प्वःचिनाहःगु वा गुँइ मञ्जुश्री द्यःयात छाल। "वसुन्धरा द्यःथाय् नं जि ला वना वये धुन, नं हे मवाःक ज्ञांथकुं तता" धकाः बेखालाल छु दनेत्यन, ल्यूने पासापिं हथाय् चाचां हाःगु सः ताल। व अथें तुं वन। "भवानी थकंया छेँ गन ल्याः हां?" धकाः ननी म्हिताच्वंपिंके छम्ह बाज्याति वंम्ह मिसां न्यनाच्वन। छम्ह मचां ज्ञांथकुयात क्यनाः "थ्व का वइ म्ह्याय्" धकाः क्यनाबिल। "नु मै, छिमि मां छकः नापलाका ब्यु" धकाः मिसां खँ त्वकल। निम्हं पीगः नापं च्वंगु छेँय् दुहां वन। मिसा "भवानी थकुं तताजु, भवानी थकुं तताजु" धाधां स्वानय् थाहां वन। ज्ञांथकु छेँय् च्वंगु छुसि मुंकाच्वन। च्वतुसः थ्यनेवं भवानी थकुं तताजुं व मिसायात "छि ला, झासँ झासँ, मनूतय्क झाल" धकाः सुकुली फ्यतुकल। "थुगुसी ला सत्त्व गुरुजुं आज्ञा दय्कूगु थें हे सामा बांलाः का, थथे सदां जूसा सःकाल वल का" धकाः खँ व मिसां छुत। खँ खँ पिहां वं व मिसां सुकुयागु सुपौ कुतिकुति यानाः छत्वाःचा वःगुयात कुचकुच यायां "जि मेथाय् वइगु मखु तताजु, छिमि म्ह्याय् ल्यासे जुइ धुंकल, वये धायेत वइगु का" धकाः धाल। "ए अँ, फलानाम्हेसित ला, व ला थन नं धूबदु जक मखु, सदां धइथें वःनि। वइत ला जिमि मैचां नं बांलाक हे म्हस्यूनि" धकाः भ्वातिं थकुं नं धाल। हानं "वइत जूसा जातकं जक त्वःसा खँ हे ताःहाकय्का च्वनेमाःगु मदु। थौं सन्च वा, कंस झासँ, जातः बियाछ्वये" धकाः सुकुला व बजिनकाः वइत बिदा बियाछ्वत। बेखालाल लमिगु खँ न्यनाः लय्तायाच्वन। जातकः नं तुइकाः प्वय्‌लाइ पञ्चमी खुन्हु भौमचा दुत हयेगु नं क्वःजिका तये धुंकल। बेखालालया ज्याथिम्ह मां छम्ह सिवाय् छेँय् सुं मदु। अय्सां ब्याहाया जुलं थःथिति व जःलाखःलापिन्सं पाय्छि यायां हयाच्वन। हाहां न्यांन्यां पञ्चमी थ्यंकः वल। नागं कुइकाः सुकुन्दा भ्वय्‌बलय् मच्याकूसा गुबलय् च्याये धाय्काः ब्याहा मजूनिपिं ल्यासे व ल्याय्म्हपिनि नुगः हे खुल्ल मिंकाः ज्ञांथकुं बेखालालयागु छेँय् दुत हल। बेखालालया पस्ता भ्वय्‌यात तःजिसा छुकथं जक भ्वासि चाःपिं द्वँ द्वँ वाय्‌माय्क भ्वय् न्याय्कूगु धाइपिं व चिजिसा छुकथं जक क्वह्यंगु, न जक नःसा बजि छपु वायेत हे गाःगु मखु का धाइपिन्सं छु छु जक धाः मस्यू, भ्वय् सिधय्कल। बसन्तया फसं न्ह्याइपुपिन्त न्ह्याइपुकेगु, म्हाइपुपिन्त म्हाइपुकेगु ज्या सना हल। ज्ञांथकुं नं व जन्म जुसेंनिसें न्ह्याइपु ताये मनंनिगु न्ह्याइपु थुगुसी ताल। वया जःलाखःला तिमिला मैचां तसकं म्हाइपु ताल। सिंगुद्यः ल्यूने बुँज्या वने थें च्वनाः तिमिला मैचां नं "बुँ वने त्ययेवं जितः नं सः ब्यु न्हां बेखालानि ध्वंमा। जि नं बुँइ ज्या भचा ल्यं दनि" धकाः ब्वाँय् थाहां वन खतं अजिम्हेसित जा ताय्काः जा नल। वनीगु इलय् कु क्वबीम्हेसिनं कु क्वबिल, बेकुं च्याइम्हेस्यां बेकुं च्यानाः बुँ वन। सिंगु गलय् वाउँगु सिमचाय् म्हासुम्ह झंगःचा बाँसुरीं पुया थें हाल धकाः बय् पुयाः खिं थाना वःपिं थ्वःथ्वः सिंगुपाखें क्वहां वयाच्वंपिं व थाहां वनाच्वंपिं नापलात। अनेतने झंगःत हाःगु सलं झन सिंगु गलय् न्ह्याइपु, लसता, हिसि, न्यासि, ख्यालि, चंचं धाय्क जक मखु, झःझः धाय्क नं प्याखं हुलाच्वंगु खनाः ज्ञांथकुं व बेखालाल तिमिला मैचा सिबय् नं च्वय्क प्यंपा थिकु थिकु संक न्यात। ज्ञांथकुं नं थःगु पिलाक यानय् यिनय् छकः निकः थःम्हं नं स्वयाः न्याकुं नं कयाहल। गुगुलिं तिमिला मैचा नुगः म्वल, न्ह्यपुइ कःनि सिल, फाँय् फाँय् थें लिलाकः वनाः भचा नुगलय् स्याःगु सलं "छु धइगु बेखालाल दाजु? कलाः दुबलय् जिपिंलिसे नं जक वायेत हे लिमलाः पह याना हये धुंकल का। आमथे नं जुइ धइगु दु ला? जिमित नं तुइत कलाः खनाः ग्याः ला कि छु? अपाय्च्वः मारन ला व?" धकाः धइ खतं "वा, थन फलय् छकः निं त्यानु लंके" धकाः बेखालालया लँच्वं ज्वनाः साल। "कासा का" धकाः बेखालाल खमू दिकाः फलय् फ्यतुत। ज्ञांथकुं नं माजुम्हेसित खँ थ्वकाः ति जक धाल, "न्यनादिसँ रे व मिसायागु खँ। जि खनाः वया अपाय्च्वकं नुगः मुइमाःगु हे छु?" भौम्हेसिगु खँ न्यनाः व हे फलय् झ्वः छुचुं माजुम्हं तिमिला मैचात धाल, "जिमि काय्‌यात छु खँ न्यंका छं? तिमिलाचा, म्वाःमदुगु खँ आपाः आम म्हुतुचां पिकाये मते। छु याः वःगु दु जिमि भलिं छन्त? अपाय्च्वःगु खँ न्यंकेत।" तिमिला मैचां "छिमि काय् नं तुइगु हे तापाकूगुलिं धइगु का।" ज्ञानथकुया माजुं "जि काय् माःबलय् माःथाय् नं तुइ, छ नापं लँ दुच्छि दुइमदु सुइमदु खँ मल्हायेवं जि भौयात नापं चिक्क ध्याचः दंक छु खँ ल्हानागु ले आम?" तिमिला मैचां ख्वाः ह्यंकाः "ए छि क्या, छु ध्याचः दंक खँ ल्हानागु दु धकाः बेखालानि ध्वंमा।" बेखालालं धाल, "म्वाल का म्वाल, छु हालाच्वनागु?" मांम्हं, छु म्वाःल का म्वाःल धयागु बाबु? थज्याःपिं हे न्याच्चं दःपिं मिस्तय्सं हे ला खः जःलाखःलाया काय् मचातय्त ननी ग्वंगः याइगु। तिमिला मुइचा तमं मि जुल। लालाथि धयाच्वनी, म्हुर्सी मय्लाः काय् जिं। बेखलानी, का म्वय्यूसा अबुया म्ह्याय् खःसा धकाः लंच्व थस्वस्वं हाल। भौमं म्वाःल मां म्वाःल धकाः न्ह्यःने च्वनाबिल। काय्म्हं छु हालागु ले या मां धकाः ब्वन। तिमिला मुइचां, स्व बेखलाल दाजु, थनिंनिसें छिमिगु ख्वाः हे स्वये मखुत जिं धकाः ख्यख्ये लुलं हालावन। बेखलालया नुगलय् भचा गर्खे च्वनावल। मांम्ह फुइँ फुइँ यानाच्वन, कलाःम्ह क्वछुनाच्वन। लिबाइ नु धकाः स्वम्हं बुँ वन। जामचय् रानीबहनय् अनेतने झंगः नुगः द्यः खुल्ल मिंकाः हालाच्वन। ज्ञान थकूपिं ज्या यानाच्वंथाय् बाज्यःति वंम्ह दुइनी छम्ह फाय् फाय्ति वयाः आः छु याये, आः छु याये धकाः हाःवल। ज्ञान थकूं नं छु खः हां तता, छन्त छु जुल धकाः कन्ना तयाः न्यन। दुइनी नं जितः ला छुं मजू मय्जु, जिमि भौया हुंकन लँ सीथें तुं मचा बुइगु ब्यथा जुल धकाः इपः मपः कंकं हाल। ज्ञान थकूं नं क्वानाच्वनागु ककिचा वांछ्वयाः दुइनी न्ह्यः न्ह्यः तयाः भाता भातां ब्यथा जुयाच्वंथाय् वन। मचा बुयाच्वने धुंकल, मांम्ह जक ब्वना वनाच्वन। ज्ञान थकूं नं काचाकाचां थःगु जनी बापु खुनाकथं मचायात लायाबिल। थःगु गा त्वयाकथं ब्वना वनाच्वंम्हय्सित भुंकल। माःगु सुचाल कुचाल व बिचाः यानाः मांम्हय्सित मुलय् मचा तयाबिल। जय जुइमा मय्जु, जय जुइमा धकाः दुइनी नं थः भौयात घय्पुनाः लिधंकाः काल। ज्ञान थकूं नं म्हिचा चाय्काः ध्यागः छगः मचा बूम्हय्सिया छ्यनय् थीकाः परमेश्वर हाःतय् हजिमा, थमत छुं हे मजुइमा धकाः सिंगुपाखे छायाछ्वत। दुइनी नं व छाःगु ध्यागः गन लात धकाः मिखा ब्वल। ज्ञान थकूं नं माया यानाः मचाया बौम्ह सतां हिँ रे, हुँ तता धकाः धाल। दुइनी नं कन्ना चायापुक छु याये मय्जु, मचाया बौयात खुं प्वलाः झ्याराखानाय् का छिं धकाः छ्यनय् उसि उसि यात। मचा बूम्हं नु मां, बुलुं वने, थन फसय् आपाः च्वने जी मखु नु धकाः धाल। ज्ञान थकूं नं मचा बूम्हय्सित घय्पुनाः छेँ तक तयाबी धकाः वन। दुइनी नं लिफः स्वयाः ज्ञान थकूं नं छाःगु ध्यागः काल। मय्जु जय जुइमा, जि पसः छकः वना वये धकाः वन। बेखलानी, बाबु, छं कलाः आःतक मवःनि, गन छु यानाच्वन थें, जि छकः ब्वाक्क स्वया वये धकाः वन। बेखलाल याकःचिगु ह्वःताः स्वयाः तिमिला मुइचा ति जक वयाः, बेखलाल दाजु, छं माया मारय् याःसां जिं सत्य नं याये मखु। कलाःयात अपाय्सकं अदब तया जूसा छन्त बाबुचा यानातइ, बाबुचा। मिस्त धइपिं म्हं हे मस्यू छं धकाः खँ छुनाकथं बेखलालया तपुलि थानाच्वंगु धू थाथा यानाबिल। छ नं ला मिसा खः नि तिमिला धकाः बेखलालं ड्यामय् च्वंगु चापाँय् तछ्यात। मिस्त धयां ज्यू ला? ग्वःता जि मिस्त स्वये छं? जि ला दुने च्वनाः नेपाल भरया मिस्त नाप बुला वये धुन। जितः छं थौं जक म्हस्यूगु ला? गथे? गथे बेखलाल दाजु? छं भचा ख्वाः खिउँ जुइवं नःमतिवं जि थ्व नुगः अनतय् थनतय् मजुया वइगु। व मिसां ला छन्त धाइ मखु। बेखलाल दा, उखुन्हु छं वयात ल्हाः ज्वनाः थःथाय् सालेत स्वःबलय् फुइँक यानाः लिफः स्वःगु जिं तिका झ्यालं लापाक्क खँसेंनिसें छंगु उपरय् जिगु माया तच्वकं वन। मुल तुयुगु स्वयाः सुइकाः म्हसीकेमाः धकाः तिमिला मुइचां हानं धाल। स्व बेखला दा, सुखया ल्यूल्यू दुःख न्हिल धुनेवं ख्वये नं वये यः। अज्याःबलय् मिखाया ख्वबि जक मखु, नुगःया ख्वबि नं हुइपिं मदय्क मगाः। छंगु खँ थुइ हे मथू तिमिला। जिं नं ला छन्त अपाय्सकं माया मारय् मयाना नि। ग्व, अपिं नं मवः, ति भ्याबर छ बाता त्यानु ल धकाः बेखलालं बाचा फल। दुइनी स्यूचा मी मफयाः वया द्यःयात छाःगु ध्यबा निगःया नयेचिकं न्यनाः दुहां वल। च्वकी क्वाति दाः क्वय्काः जा नकल। बेखलानी व भौमं वा, बजि भचा जिमिसं बिया हये धयाः दुइनी ब्वना यंकल। बजि फसिति ज्वनाः लँ धुच्छि स्वाः बिब्यं व लिहां वन। 2। चकंबहालय् सुगतलाल, योगप्रसाद व सुब्रतनं वनाः दसबल दाजुयात खँ न्यंकाच्वन। पंकी लामा व च्यामा तामाङं खँ न्यँन्यं चुरोस त्वनाच्वन। योगप्रसादं नापसं च्वंम्ह ग्वंम्ह बज्यायात खँ थ्वकाः धाल, बज्या, मेगु खँ अथे हे खः, छि विधवा जूबलय् छिगु बैस गुलि दत? चुल्या मदुगु नारी स्वये स्वये प्याप्यां, 11 पु जक पुल का धकाः निपा ल्हातं सँ स्वये प्यानाः थछ्वत। आः ग्वःदँ दत ले धकाः योगप्रसादं हानं न्यन। थौंकन्हय् जि 18 दँय् च्वनाच्वना धकाः ग्वंमां झसुकाः तल। सर्गतय् मिखा ब्वयाः परमेश्वरया लीला का धकाः क्वछुत। सुगतलालं परमेश्वरया लीला मखु ग्वःमा बज्या, मांबौ मखु मखु समाजया लीला का। स्वस्वः खँखँ सीत्यःपिं ज्याथःतय्त लासाय् च्वफाय् त्वः मफुनिपिं मिसात बियाछ्वइगु गनं जी धकाः विद्रोही मिखां ग्वःमायात स्वत। सुनानं मखंक खँ न्यनाच्वंम्ह तिमिला मैचा सिंहया म्हय् बः कयाः स्वस्थानी बाखनय् हे महादेवं सराः बिया थकूगु, सुया छु लगय् जू सुगतलाल दा। बर्मनी जुयाः जन्म कायेगु हे पाप का धकाः धइकथं अमिगु पुचलय् न्ह्यंकः वल। थजार कुलय् जन्म जुइगु पाप मखु ला? आमज्याःपिं हे जक जन्म जुयाः ला खः, धर्मकर्म ब्याक्क तनावंगु धकाः सुब्रतनं तं पिकल। धर्मकर्म तनावनाः छु जुल ले? गुगु धर्म गुगु कर्म मनुखं मनूयात तःमि चीमि थजाः क्वजाः धकाः ल्वाका तइ धकाः योगप्रसादं विद्रोही भावना पित काल। योग प्रसाद बाज्या, धर्मकर्म गुबलें तनी मखु। धर्मकर्मया अर्थ सीत्यंम्ह ज्याथायात थथे मचानिम्ह मिसामचा बियाछ्वयेगु। 12 दँ मदुनिबलय् मिसाया 60 दँ दुम्ह भाःत सितं वइ नामय् जन्मकाछि गनं पँय् नं मवंसे च्वनेमाःगु। थ्व मेपाला नःपिं क्वय्, मेपाला मनःपिं थय्। खाइला नःपिं क्वय्, खाइला मनःपिं थय्। थ्व जातयापिन्त जक देखा न्हिकं बी ज्यू। थ्व थ्व जातया ल्हातं जाके नये मज्यू, लः तुने मज्यू, थी हे मज्यू इत्यादि गु खः, व ब्याक्कं छुं मखु। जम्बुद्वीपय् भरतखण्डय् आर्यावर्त नेपाल देशय् गुगु आदर्श अथवा थितिरिति छ्यला हयातःगु खः, व हे मानय् यायेमाः। व थितिरिति हे झीगु प्राण खः। वयात स्यंकीगु झी थःथम्हं सत्यानाश जुइगु खः धकाः सुब्रतनं हानं छकः तमं म्हो क्वाकल। छ्यला हयाच्वंगु गुगु थितिरिति खः, व हे न्ह्यागुं जूगुया लागि मुख्यगु ला ले धकाः योग प्रसादं भचा गम्भीर जुयाः न्यन। खला खः नि, आजुपिन्सं झीत गुगु लँ क्यना वन, व झी मुनि, मुनि, ऋषिमुनि, महामुनिपिनिगु म्हुतुं पिहां वःगु खः। छु झीथें ज्याःपिं चापाचिपातय्सं दय्कूगु लँ ला व? धकाः बाःया क्वापाःद्यःपाखे स्वयाः सुब्रतनं वसपोल तथागतपिनिगु वचन न्ह्याम्हस्यां शिरोपर यायेमाः धकाः मिखा तिसित। स्वयादिसँ सुब्रतन भगवान, थौंकन्हय् नं वया दन्तकथाय् यूगु खँ मानय् यानाः ल्हाना छु याये? मुनि, मुनि, महामुनिया झी सन्तान जुयाः सकस्यां तःलय् लाये धुंकल। मेपिं आकाशय् गये धुंकल, झीसं बँय् पलाः तये फुगु मखुनि धकाः योग प्रसादं पुलिं चुल। स्व स्व, बर्मूया मचां खँ ल्हाः धकाः सुब्रतनं मेगु हानं छु धायेत्यंगु धाये मलाय्कं योग प्रसादं धाल। छु खँ ल्हाये हो? थ्व हे ला खः नि, छिमि आं हे तिं छु, छ्वय् ला व बुलु ला मदय्कं छु नि छु, जिमिगु पतिगु हवा मयः, द्वलचा जाय्क खीर मदुसा मयः, मेगु खँ हे छु स्यू धकाः छं जिं। अथे नं धायेगु ला यःपसा बाज्या, गुरुजु बाज्यापिनि गुलि गुलि द्यां लानाः कुति कुति सनाः तिनि नये दइगु पुजा यात धकाः तिमिलं मैचां सहानुभूति क्यनाः धाल। द्यां जक लानाः कुति कुति जक सनाः धर्म लाइगु जूसा फ्वगिंतय्त झन हे धर्म लाइगु तिमिला धकाः योग प्रसाद न्हिल। थज्याःगु खँय् ला जिमि हे ज्यू बाज्या, नयाच्वन पुजा यानाच्वन धकाः पंकी लामां धाल। मखु, थथे झी सदां जात जात तःता जात दय्काः, तःता जिया थितिरिति नं दय्काः थथे ल्वात जक ल्वानाः ल्वापुखिचिया ल्याखय् संसारं गुलि ख्याकाच्वनीगु धकाः सुगतलालं दिक्क चायापुक न्यन। लामा, गुभाजु, बर्मू थपिं ब्याक्कं छधी जुइमाः का धकाः योग प्रसादं छु धाल, सुब्रतनं अय्सा मुस्मांया मौलबी नं छधी या छिमिसं धाल। मौलबी जक छु हो, पाद्री दुसा पाद्री नं छधी यायेमाः धकाः सुगतलालं बल बियाः धाल। थुकिं ला झीगु सत्यानाश हे जुइ नि। गुगुलिं कि झीत झी धइगु बल्लाःगु छिं क्यनातःगु खः धकाः सुब्रतनं धाल। झी सत्यानाश ला जुइ मखु सुब्रतन भगवान। झी गनं गनं छु छु थिति कुति नाति कुति दस्तुर ज्वना वयाः छिकपिं नाप जिपिं, वय्कःपिं नाप थ्वय्कःपिं मिलय् मजू धइगु भिन्नता खनेदय्क तःताजि दस्तुर जुयाच्वंगु खः। गुकिं झी मेचीनिसें महाकाली थ्यंक व सँदेशंनिसें कोहने अर्थात् भारत थ्यंकयापिं छताजि याके मबियाच्वंगु खः। व हे जक सत्यानाश जुइका मेगु छु जुइ धकाः योग प्रसादं धाल। अय्सा थ्व राज्यभरयापिं ब्याक्कं उथें धइगु खँ जुल का मखु ला? थ्व खँ ला सार्की व बर्मू नं उथें, कुलु व गुभाजु नं उथें जुल। हे भगवान, छु छु जक न्यने दयावल धकाः सुब्रतनं न्हाय्पं प्वाः तित। भगवान माने गौतम बुद्ध मखु ला? बुद्धं ला दकलय् न्हापां जातपात तये मज्यू धाःगु ला खः नि। गुम्ह बुद्धं न्हापां कपिलवस्तुलय् दुहां वंबलय् पुरातय्गु ल्हातं जा नल। गुम्ह बुद्धं चुन्द सुनारया थासय् फाइ लातयाः जा नल। व बुद्धया झी कल्लर अर्थात् अनुयायी खःसा कुलु सु, गुभाजु सु, बर्मू सु, सार्की सु? जिं हे उखुन्हु स्यांचा प्वःया छेँय् फाइला नाप बजि त्यंक नया वया, ग्व जिगु प्वाः नं मस्याः, म्हुतु नं मस्याः। झन जक जितः फाइदा जुल, छाय्धाःसा उके फ्याट आपाः धकाः कलेजं वयाः खँ न्यनाच्वंम्ह मिस्टर ज्ञान बज्रं धाल। खः, थ्व नयेत्यः मत्यः धयातःगुया नं छुं भाः ला? न्हापाया मूर्खतय्सं रामभ्यारा थें ज्याःगु नीगु वस्तुयात ला ग्वालिं च्वाना च्वाना तछ्याइगु। उखुन्हुनिसें जिं ला खाखें नं नयाबिया। मिखाया ज्योति व म्हया इनर्जी नं बढे जुयावल धकाः वइ पासा देवरत्न कसालं धाल। उकियात थौंबलय्या प्वःमां देवनरसिंहं नं समर्थन यात। मयल मयल बाबा, छिमिगु खँ न्यने धकाः हारय् झायाः सुब्रतनं दनावन। धात्थें धात्थेंपिं मनूतय् म्हुतुं धात्थें धात्थें खँ न्यने धुन, छेँय् सुं मदु धकाः ग्वःमां वनेत्यन। आसे रे ग्वःमां बज्या, आः छु, आमथे हे जिन्दगी फुका छ्वयेगु ला ले धकाः सुगरत्नं न्यन। छु यानाः फुकेगु ले धकाः ग्वःमां न्यन। मेथाय् वनीगु मखु ला धाःगु का, तिमिला मैचां न्हिलाः धाल। छिमि थें ला जिमि न्हय्थाय् हे पय्नं वंसां ज्यूपिं सप्तलक्ष्मी धकाः ग्वःमां तं वय्कल। अथे का जिमि छिमि थें ला धकाः तिमिला मैचां नं दन। छु जिमि थें धकाः ग्वःमां गाच्वः पाछात। प्वल ला आगं छिमिगु, जि नं दुने च्वनाः छिमिगु आन्द्रा भ्वति सीका वये धुंम्ह म्ह्याय्मचा खः। वहःयागु ताखय् घानातःगु वहः हे चिकुल फ्यार फ्यार संक वाकु क्वबियाः बेखलाल वल। चुकय् सब थन धकाः बेखलालं वाकु दिकल। छु ग्वःम्ह बजय् दुःख सियाच्वनीगु? थौंकन्हय् नाप दुम्ह भाः त्वःताः मेथाय् प्यन्हं वने जी धुंकल धकाः योगप्रसादं धाल। धात्थें दिलंनिसें खँ ल्हानादियागु ला कि देखावाः जक थ्व खँ ल्हानादियागु बाज्या धकाः योगप्रसादके ग्वःम्हं न्यन। देखावाः ला खः नि, गन झी ऋषिमुनिया सन्तान, गन थुपिं म्लेच्छ जाँदैत। उकिं थ्व नेवाः इष्ट बौ दुष्ट उथें जुइ मखु धइगु उखान झी पुर्खां धयातःगु नेवाः जाति। थौंकन्हय् पुजा व दक्षिणा मदुइगु जुइधुंकल। थ्व हे खँय् प्रगति जुयाः नेतागिरी, थुला थुला अफिसरगिरी पत्के याये माल नि धकाः योगप्रसादं धाल। भाःतं नं ला कलाःयात त्वःताः मेम्ह ब्याहा याये जि हे ज्यू हला धकाः न्यासि चाचां तिमिला मैंचा लिफः स्वत। बेखलाल खनाः भचा मछाल। बेखलालया मांम्ह व कलाःम्ह लुमंसे वल। मू हाल, इकुसे च्वं थें च्वना वयाः क्वःदिल त्यन। बेखलालं बहालय् ज्वनाः छु जुल हां तिमिला धकाः न्यन। तिमिलाया आशाय् भरोसा दत। मछिं मछिं बेखलालयागु ख्वाः स्वल। बेखलालयात थौं तिमिला मैंचाया ख्वाः धात्थें तिमिला थें च्वंक बांलाः ताल। 3। ग्यां थकं थाजय् थाय् सिधय्काः लः काः वन। तिमिला मैंचा ध्वदुक नापलात। ज्वय् ज्वय् प्यानागु मिखां स्वयाः ग्यां थकंयात ध्याचू नकेत तिमिला मैंचां छु त्यन, माजुम्हं बेखलानी काप्वः छप्वः बेकुं च्यानाः वल। तिमिला मैंचां बेखलानी जक खनेवं फरक्क फहिलाः वन। बँबिं पुयाः देमा च्वलाः जाजक ताय् जुइक ग्यां थकू नं तांफय् लः नं थिनाबिल। का भौमचा, बेखलाचा नं वल। जा ताःसां पाइ मखुत धकाः माजुम्हं कम घासा ल्वहंमां थः कयाः लुप्ति बाकु यायां स्वब्व ब्वतल। स्वम्ह मचायां थवं थच्छि जाकि ताना नल। कोरिचा भ्वपुयाः धिप्वाः मत च्याकातःगु कुँ ल्ह्वंल्ह्वं च्यानाच्वन। भौवाचां तिमिला जः स्वात्त छत्याः दुहां वयाः ग्यां थकुंयात कयाच्वन। कम घासा पालुगुलिं न्यताः च्याना वयाच्वन। बेखलालं जापय् छपय् काकां कलाःम्हेसिया ख्वाः छकः स्वल। ग्यां थकुं मछालाः क्वछुत, तिमिला गपाय्सकं थीगु, पिने ला न्ह्याइपुसे च्वनीक थौंया चाय् धकाः मांम्हेसित खँ थ्वकल। अँ, यंलाइ तिमिला का, धायेमाल बाबु। अँ, छं तिमिलाया नां कयाः लुमंसे वल। व तिमिलाचां छं कलाःयात देखे हे सः मयाः, छु धइम्ह मिसा चाल व धकाः मांम्हं जा छपय् म्हुतुइ तयाः सनानय् पचिं थुत। मस्यू वा, वं धाइ, छिमिसं वइत सञ्चरं ल्यू थें लिनाच्वन धकाः बेखलालं नये सिधय्काः न्वसिल। सुचुपिचु याये धुंकाः ग्यां थकुं क्वथाय् दुहां वन। बेखलाल स्वांनि बहालय् लिधनाः बजं च्वनाच्वन। स्वानं थाहां वयेवं च्वंगु ग्वाखनय् धिबा प्वाः मत घुं काकां च्यानाच्वन। बेखलानी थः काय्‌यात, बाबु, झी छिम्ह अबुयागु प्रतापं कर्की बुँ भचा मगाःनि, गथे याये धायेमाःगु मदु। छिम्ह अबु दुबलय् आः झीसं ज्यानाः च्वक्व बुँ तःसिं पुलाः नं जिमि निम्हतिपूया नयाः विधि व्यवहार यानाः नं ल्यं दुगु थ्व न्हूकु छेँ दनाः नं थ्व जिगु न्हाय्पनय् च्वंगु 1 तोलाया तुति दय्काः तया। आः छथें ज्याःम्ह ल्याय्म्ह काय् व धिसिं धिसिं च्वंम्ह भौ दयाः नं झीसं छुं अप्वः दय्के मफु। छु जुल? बाबु, थ्व झी च्वनाच्वनागु बँय् छु जक मदु। थ्व हे बँ लुँ, वहः, हिरा, मोती, जवाहरात वयाच्वन। वा, छ्व, दुसि, तःताजि बुबः, अनेतनेगु वाउँचा व हे वयाच्वन। सिसा, बुसा, सिमा नं नाना प्रकारयागु बँ हे बियाच्वन। बुँयात झीसं कुतः यानाः चाधि नापं ल्वाये जक फयेमाः। गुबलें झीपिं बुइ मखु, त्याये जक त्याइ। पस्ताप भ्वय् न्यायेकाः मिसा हयाः बी हे धुन। मिसां नं म्हं फक्व ज्या याया याः, बफर भचा नवायेगु जक दस्तुर कम, चौपट स्वजा नं स्वजा धकाः इताः मुंकाः थूचित। ग्यां थकुं धिबा प्वाः मतया ज्वलय् भाःतम्हेसिगु पुलिइ गुगु सुरुवाः पर्कु पर्कुं माजुयागु खँ न्यनाच्वन। मखलय् चिलं भ्वपुया कथं दनाः, छं सिया मस्यू मां छं, छं भौ स्वजा ला स्वजा, ईचा थें स्वजा का, वया का, व मिसा बुँ ज्याय् बाम्हसिक ज्या याकातयेत जक ज्यू का, जितः ला नक्षत्र हे मिलय् मजू धकाः स्वारा स्वारां स्वानय् क्वहां वन। भाःतम्हेसिगु खँ ग्यां थकुंया छेँलय् च्वापुगुं क्वत्यु वः थें वल। माजुम्हेस्यां छु धइगु खँ ल्हाःगु बाबुचां धकाः धाल। छेँ छखां सुनसान स्तब्ध जुयाच्वन। ल्हाः फ्वंक तयाः माजुम्ह गन च्वनाच्वंगु खः, अनं तुं न्ह्यः वय्कल। ग्यां थकुंया नुगलय् कं हाल, मिखां ख्वबिगु वा हा वल। कपालय् मछिंक क्वहां वयाच्वंगु सँ छपुइचा थः छ्वयाः तिकिझ्यालं पिने स्वल। तिमिलां गिजय् यायेत्यंक न्ह्यः न्ह्यः ब्वानाच्वंगु सर्गतय् खन। तिमिलां मैंचा लुमंकाबिल। न्ह्यपुइ कःनि सिल। भाःत व तिमिलाया दथुइ जुइ मजुइगु अनेतने खँ नुगलय् लुयावल। व हे खँयागु तरंगय् लानाः ग्यां थकुं मुलु ल्हातं गथे ज्वनाच्वंगु खः, अथे हे ज्वनाच्वन। साङ्गा व फ्वंगा न्ह्यःनेसं च्वंगु पिलाचा नं गिजय् यानाः जक मखु, हेला व हेपय् यानाच्वं थें ग्यां थकुंयात च्वनावल। उपाय छुं दुगु मखु, लोकं छु धाइ, हिस्याइपिं गुलि दइ, न्ह्याथे जूसां व मिजं जिमि मिसा इत्यादि। खँ ग्वः ग्वः ग्वसाःयात तछ्याइगु जुयाच्वन। मतय् मतचिकं फुगु नं मचाल। मत सित। छ्यं अथें फ्वंगय् लाक्क यातक्क वन, भर्र ख्वबि वल, हिकु लन। ग्यां थकुं नं मखन, ब्वाना वन ला न्ह्यः वल ला जू थें जुयाच्वन। तिमिला मैंचां दच्छि निक झ्याः चाय्कल। तिमिलाजलं क्वथायात सखापाः यात। पूर्वपाखें छ्यं यानाः ग्वतु तुं थः कलाःयागु निरस चःपः लुमंकाः नुगलय् विद्रोह यानाच्वंम्ह बेखलालयात हिसि पिज्वःगु ख्वालय् ह्याउँगु उन जाय्काः क्यलय् हनं मिखां स्वयाः सुख शान्तिया रस पिज्याइगु ल्हातं पित्त पीकु पीकुं, बेखला दाजु, थ्व मर्त्यमण्डलय् मनुखया जन्म अथें दइगु मखु। थ्व ल्यासे ल्याय्म्हया रस रंग नं न्ह्याबलें दइगु मखु। थ्व अवसर हे खः धकाः थः नं व नापं ग्वतुलि थें पोज यात। तिमिला, तिमिला, थौं छं जितः छु याये त्यना? नुगलय् नुगः द्यःयात मसिनावल थें थ्व नुगः अय्‌तय् थय्‌तय् मदयावल। छ भचा उज्या हुँ धकाः तिमिलायात तिजक घ्वना छ्वत। वाथक दनखतं स्वानेपाखे पलाः न्याकल। बेखला दा, जिगु थ्व जिन्दगी, जिगु थ्व जोबन, जिगु थ्व म्ह हुँ सर्गतय् च्वंम्ह तिमिला थें यचु सिचु जक मखु, पिचु नं खः। थौं छंगु मायां छंगु नुगलय् च्यानाच्वंगु मि स्यायेत जि च्वापु गुं वःगु लः थें ख्वाउँ जुयाः छन्थाय् वयागु खः। उखुन्हु धयागु खँ हानं छन्त थौं नं लुमंके बिया। दुःख जुइबलय् नुगः मछिनीबलय् मिखां वइगु ख्वबि हुइपिं जक मखु, नुगलय् सुनानं मखंक वइगु ख्वबि नं हुइ फुपिं नं माः बेखला दा धकाः तिमिला मैचां बेखलालपाखे न्ह्याः वन। बेखलाल स्वारा स्वारां क्वहां वन। तिमिला जहां त्वयाच्वन। थःगु छेँय् बेखलाल खुँ वने थें वनाः थःगु क्वथाय् दुहां वन। सिंगु लिउने च्वंगु बुँइ तिमिला मैचां म्हुतुइ वक्क म्हुतु वानाच्वन। बेखलालं छपा ल्हातं सँ पुयातल, छपा ल्हातं न्यापकिं बां सीदय्क न्यतलय् दयाच्वन। छथु निथु वाकु धिलय् लानाः वां हि वये धुंकल, छथु निथु न्हासय् लानाः न्हासि नं झ्वःझ्वः वल। सह यानाः याये मफया वयाच्वन। अज्याःथाय् मां वयाः काय्‌म्हेसित छु धायेत नं तिमिला मैचां वइत नं म्हुतु वात धकाः थःम्हं छु धाये त्यंबलय् ज्ञां थकुंयात झसंक वंक बेखलालं बाः ज्वनाः संकल। ज्ञां थकुं झन ग्यानाः कय्‌कय्‌कुंकुं लिज्यानाः वन। व लिज्यां वंलिसे बेखलालया तं पिहां वल, छथु निथु दा नं दाल। गुलि गुलि दाल व झन झन न्ह्यां न्ह्यां वन, न्ह्यां न्ह्यां वंलिसे दायेगु नं तःच्वः जुल। सह यानाः याये मफुत कि बिस्युं वनाः मजुम्हेसिथाय् वन। बेखलालं मिखां छुं मखन, नुगलय् स्यात, नुगः ख्वल, गज्याःगु मतिइ तयाः मामं वयाः थ्व मिसाया पः स्वःसा धकाः मिखां नं ख्वबि पिकाल। मिखाया ख्वबि लं च्वं वल, नुगःया ख्वबि दीगु मखु, प्यखेरं छुं मखन, जुजु थें जुइ धकाः तिमिला मैचिथाय् वन। झ्याः गथे चाय्‌कातःगु खः, अथे हे चालाच्वन। तिमिलाजलं बाम्ति जक खय्‌क तिमिला मैचा ल्हाः फ्वंग तयाः फः फः द्यनाच्वन। माकुसे च्वंगु न्हिलं चाक्कुक म्हगसय् बेखलालं छ्यंया सँ पित्त पिकाच्वंगु खनाच्वंगु बखतय् बेखलालं बाः ज्वनाः संक संकं "ए तिमिला, ए तिमिला" धकाः नाइक सःतूगु ताल। मिखा कनाः स्वलं बेखलाल दा। तिमिला मैचा दनेवं बेखलाल वइगु नुगःपाय् न्हकु दिकाः हिक्कु हिकुं ख्वल। तिमिला मैचां छपा ल्हातं घय्‌पुयाः छपा ल्हातं सँ पित्त पिकाः "छु कथं जक ख्वयागु ले यछि काय्" धकाः धाल। तिमिला, छंगु खँ थौंतिं ध्वाथुइक थुल का। थौं जितः छ छम्ह मदुगु जूसा नुगःया ख्वबि ला छु, मिखाया ख्वबि जक हे हुइका बीपिं भाभाला जुइगु का धकाः हिक्क हिक्क लंकल। तिमिला मैचां नाइक बेखलालयागु याकपालं ल्हाः दुस्याः नुगःपाय् उसि उसि याकल। गुकिं बेखलालयात तसकं शान्ति बिल। तिमिला मैचाया नुगःपाय् लानाच्वंगु न्हकु क्वं न्ह्याः न्ह्याः मुलय् लाः वन। बेखलालं याउँक मांया मुलय् मचां न्ह्यः वय्‌कूगु थें वय्‌कल। 4। कुकुल्याङ्कु ग्वंगः हाल। बेखलालयागु छ्यं तिजक फ्वंगय् दिकाः तिमिला मैचां मत च्याकल। सन्दुसं पतसे लिकयाः सित, गां न्यल। घः ज्वनाः लः छपः कयाः हयाः तलय् दिके यंकल। ख्वाः हुं क्वथाय् दुहां वल। बेखलालयात तिजक कपालय् उसि उसि याकयाकं थन, "नु, नु, खिउँलं थौं छन्हु झी पिहां वने। हन्चा नं खिउँ मजुइकं दुहां वये मखु" धकाः बेखलाल ल्यूल्यू तयाः पिहां वन। ग्वंगः बुइ थ्यंबलय् द्यः तुइ तुइ धाये धुंकल। निम्हं बलय् थाहां वन। तिमिला मैचां मि थिकाः जा थुल। सुथय्‌सिगु फसं चिचि धाय्‌काः हयाच्वन। बेखलाल कलाः व कलातं धाःगु खँ लुमंकाः त्वलय् चायाच्वन। जा बुकाः जा नयेत सःतल। जा नयाः सुचुपिचु याये धुनेवं निभाः बांलाक हे त्वये धुंकल। म्हय्‌पुइ दय्‌के वःपिं मिसापिनि खिल्ल खिल्ल न्ह्यः न्ह्यः न्यासि चाचां खँय् खँय् खँ पिहां वल कि मिजं नं वास्ता मयाःसा मिसां नं फ्वाँय् नं मस्वयेगु का धकाः बिमलाचां धाल। बेखलाल नापं च्वनाच्वंम्ह तिमिला मैचां बेखलालयात पचिनं कुति कुति यानाः थःपाखे स्वकल। गुजुं च्वंगु मिखां स्वयाः गुलाफी रंग जायाच्वंगु म्हुतु सिफायाः मोती थें च्वंगु वा खनेदय्‌क नवात। बेखलाल दा, न्यँ ला बिमला मय्‌जुया खँ। व मिसा ला छं कलाःया एक ज्यानया पासा का। उकिं ला छन्त छं कलातं तिरे मयाः। जिं छन्त धया नि, मिस्त ग्वःत जि स्वये। थन वयाच्वंपिं मिस्त, छं कलाः नं मिसा, जि नं मिसा। थःत थःम्हं छु च्वछायाः खँ ल्हाये, जिथें ज्याःम्ह छं च्वापुगुइ तपस्या च्वंवंसां दइ मखु धकाः बेखलालया गःपतय् थानाच्वंगु संगु छपु लिकयाः वांछ्वयाबिल। बेखलालं वया ख्वालय् छकलं स्वल, अले क्वछुत। नुगलय् छकः पीसे च्वंकल, नु धकाः तिमिलां वइगु ल्हाः ज्वनाः थन थथं दनावन। बेखलालया नुगल ल्वाकल बुकल जुयाच्वन। छेँसं दुत मथ्यंगु प्यन्हु दत, कलाःम्हय्‌सित लुमंसि वइगु, नुगलय् मायां हा कायेत कुतः याइगु, हानं वइगु हे चहलपहल लुमंसि वइगु, वइत फसं पुइकाः यंकीगु। अज्याःथासं तिमिला मैचा चंचं धाय्क जक मखु, हिसि नं पिज्वय्क लिक्क च्वं वइगु। बेखलालया नुगलय् छेँयागु खँ वाले धुंकूगु नापं फसं पुइक यंकीगु। ताःनंगु न्हिनय्सं लप्तय् मलबता चिचुं तयाः बेखलालया न्ह्यःनेसं तइकथं कुचं तुति तातां तिमिला मैचां नाइक धाल, आः ला छन्त जिं दाजुं थें नं गथे धाये, तुलय् जुयाच्वने गात। आः न, थ्व तुसि छकू तिनि धकाः तुसि बिल। बिब्यू थें कयाः वं नल, हानं त्वलय् तुं जुयाच्वन। तिमिला मैचा जरुपाखे कुसिं ला सिं न्यानाः पुतपातु फ्यनाखतं जवः ल्हातं जरुपाखे चासुं वल। बेखलालं छु मस्यू धायेत मिखा ब्वलं वइ निबलं मखुगु म्ह जुक्क त्वइसे च्वंगु खन। नुगःपाः साघ्यः रंग सिसि धाःगुसां यचुसे च्वंगु खन। क्यातुसां छाइसे च्वंगु जरुया ह्याउँ ह्याउँ धाःगु पिपिचा नं छुं छुं वं खन। अबलय् तिमिला मैचां नं छुं भचा मछालाः काचाकाचां लंया पुतु चित। अले हानं बेखलालया मिखा तिमिला मैचाया ख्वालय् जूवन। किलें कंगु मिखा, चच्छि कंगु कपाल, मिखाफुचिनिसें न्यतलय् थ्यंक ह्याउँ ह्याउँ धाःगु रंग, छाइसे च्वंगु न्हाय्, गुलाफी रंग पिजुयाच्वंगु म्हुतुसि, ख्वालया चिमिसा प्वालां प्वालां हिसि पिजुया वयाच्वंगु खन। वइ शुद्धि व बुद्धि नं अबलय् हे अनं तुं तनं तंकल। तिमिला मैचाया ख्वालय् जक मखु, खँ व पलाखय् नं वं हिसि दुगु खन। तिमिला मैचाया छ्यलय् वं थःगु न्हकु दिकल, सासः ताःहाकः साल। गबलय् मताःगु नँ वं ताल, गुगु तसकं नस्वाः तल। तिमिला मैचां थःगु तद्याँगु जनिखय् ल्हाः दुछ्वयाः चासुं वल। व चासु बेखलालं थःत हे चासु ताल। वइगु ल्हाः लिकयाः थःम्हं हे चासुं वय्काबिल। तिमिला मैचां थःगु ल्हाः बेखलालया नुगःपाय् मछिं मछिं दुछ्वयाः नाइक उसि उसि याकल। गुगुलिं वइत सुख जक मखु, शान्ति नं वल। निम्हय्सियां च्वनाच्वनागु संसार ल्वःमंकल। कविपिन्सं कल्पना यानातःगु स्वर्गलोकय् थ्यनेत्यन। हाकुछ्वय् ला जाय्क दुगु बार्चा पुसा तयातःगु प्याः थ्वँ स्वःम्ह तज्याक हाकुं भौ बैगलं झुरुक्क क्वहां वल। निम्हय्सिगु सुख शान्ति चलांपाखं कुतुं वन। 5। ए भान्जा, खँ ला हुंकन ज्यापु छम्ह चिपुलय् जुयाः लडय् जू धकाः नरेन्द्रमान सिंहं धाःगु खँ मन्यंसे भक्तबहादुर सिंहं यलनी भलिचा मय्जुयागु खँ निं न्यन। छाय् हां ब्वारे, थःछेँ दौडय् जुइत तमसय् जुया वया ला? छ्यं क्वछुसे अंगलय्गु चा कुतिकुति यायां धाल, जिमि बरय् देखा दुपिनि कन्हय् नसं चायेवं दनाः म्वःल्हुयाः अपसं च्वनेमाः, कन्हय् अष्टमी। अकिं आः हे वनेत्यना, नापं तिमिला मैचा ब्वना यंकेत्यना। पाटनी, राजा काट्ने, ज्यापुनि के भन्छी, पक्कै कुरो बुझ्दैन धकाः नरेन्द्रमान सिंह न्ह्यज्याः वल। ए, गुभाजु पुरोहित भएकाहरूको भोलि व्रत रे धकाः भक्तबहादुर सिंहं ध्वाथुइकाबिल। तिमिला मैचा थःपिं जक नेवाः मखुथें खँय् भाय् ल्हायेमाः। प्याछल प्याछल मात्रै भयो, नलु मासु ल्याउ, हिग्वय् सुपारी ल्याउ, स्याल बजि चिउरा ल्याउ धायेमाःपिनि धकाः भलिचा मय्जुं ब्वना यन। बागमती तासं बेखलाल नापलात, बेखलाल नं अपिं नाप हे यल वन। यलं लिहां वःबलय् निभाः बीत छुं न्याग्वलछि जक पाः नि। पचिलय् बुसं थौं च्वने मज्यू ला धकाः तिमिला मैचां खँ थ्वकल। ज्यू धकाः बेखलालं धाल। निम्हं पचिलय् बुया बल्चासं थ्यंबलय् खिउँ खिउँ ताल। तिमिला मैचां ध्यबा प्वाः मत च्याकाः भुतू नं च्याकल। निगौति लिपा नये निन धुंकल। सिचुपिचु यानाः निम्हं बल्चिगु त्वाथलय् च्वं वन। बापा तिमिला मुसमुस काकां ब्वाँय् वनाच्वन। यानय् यिनय् छधिकः निधिकः चिचिधिकःगु सुपाँचं नं सर्गतय् अनेक रुरूप कयाच्वन। निनां नी मफुगु नगुत वं स्वये व, वं स्वये व, पिलपिल जक मखु, ज्वालिझिलि नं थिनाच्वन। स्वये नगु ला झन हे फुइँफाँय् यानाः थिनाच्वं थें थिनाच्वन। बागमतीया लखा गनं कुलकुल, गनं कलकल सः वय्क भाजं गालय्पाखे ब्वानाच्वन। गनं गुखिनं कीक्वःया हाःसः मदु। तिमिला मैचां खुसिया कलकल सलय् थःगु नं ल्वाकः छ्यानाः ल्हाः निपां बेखलालयात गलबन्दी चीकाः नाइक म्ये हाल। लाबा घासा फुत आला, साखल ल्वसा बी यला, नुगल लय्ताःगु गथे यानाः क्यने छन्त। निकः स्वकः लिसा काकां हाल। बेखलालं व म्ये न्यनाः थःत ल्वःमंकल। तिमिला मैचायागु न्यतलय् नाइक थिथ्युं तिमिला, थौं ला छं जितः त्याकल धकाः थःगु न्हकू वइगु नुगःपाय् दिकल। छपु ल्हातं वइगु ल्हाः सालाः क्वातुक ज्वन। निम्हं त्वाथः गयाः बलय् दुहां वन। बहनिसिया त्वःपतल। निम्हं म्हगसय् स्वर्गय् अवतार काः वन। वं वइत देवी धकाः नुगः देगलय् स्वन, वं वइत देव धकाः नुगः बैली स्थापना यात। सुथय्सिया त्वःपं म्हगसय् स्वर्गं निम्हं कुतुं वल। ग्वंगलं कुकुर्यां कू हाल, ए, जितः लोकं ननि ग्वंगल मदइ ला तिमिला धकाः बेखलालं ग्याफत सलं न्यन। आः छाय् नां कयाः सःतागु ले छं? लोकं धाइ ल्हाइ हे नं छुं माःचाः व ल्याःचाः दु ला धाय्के बिरे धकाः तिमिला मैचां देसलय् च्याकाः मत च्याकल। तिमिला मैचायागु ख्वाल व थःगु ख्वाल थीथी ख्वाल जुयाच्वंगुलिं बेखलाल मछाल। तिमिला मैचा लय्ताल। मछाः मछाः बेखलालं स्व, जि ला छेँय् पलाः हे तःवने मास्ति मवये धुंकल। थ्व जुनि वने नं मखु धकाः तिमिला मैचाया मिखाय् त्वपुः वयाच्वंगु सँ चीकाबिल। आम खँ ला जुइ हे मखु, थःगु छेँ नं त्वःतेगु ला? वनीगु का सिं थें धस्वानाः। वं तेरे मयाःसा छं नं पुछय् याये मते रे धकाः तिमिला मैंचा दनाः जनी सित। हानं फ्यतुनाः बेकुलालया सँ पित्तु पीकल, म्ह छकलं तिल्ल प्यंकल, वाका छकः नं तल। छिमि मामं छुं मधाइ ला छन्त धकाः बेकुलालं तिजक न्यन। मां खनाः ला मग्याः, अबु खनाः भचा ग्याः का धकाः तिमिला मैंचां लिसः बिल। हानं हन्चा द्यः खिउँसे च्वनेवं छ छन्थाय् जि जिथाय् वनीगु हना, आः दँ नु धकाः बेखलालयात ल्हाः ज्वनाः सालाः थन। बेखलालं धुप्प यानाः म्ह तिल्ल प्यंकल, मिखा गेलगेलि यायां धरधरम्ह छेँय् ला वने हे मखु धाल। हन्चा निं जुइक रे धकाः तिमिला मैंचां बँ पुल। बेखलाल क्वहां वनाः बल ल्यूने च्वफाः वन। ग्वंगलं माखा ल्यू जुल। बागमती सिथय् म्वः ल्हू वःपिं व ख्वाः स्यू वःपिं कालांकुलुंसलं चान्हय् शान्ति भंग यानाः हल। ज्ञां थुकय् म्हगसय् दयालक्ष्मीचा ल्हासा वंम्ह मिजनयाके माया छतिं मदु रे धकाः म्ये हालाः प्याखं हुलाच्वन। ग्वंगलं वया म्हगसयात स्यंकाबिल, न्ह्यलं चाल। मिजनयाके माया छतिं मदु रे धयागु म्ये वया नुगलय् हाकयाच्वन। उकिं वया म्हुतुसं नं वया भुनभुन रूपय् प्याखं हे वयाच्वन। बरोबर गुबलें गुबलें भाःतं वास्ता मतःगु व त्वःतातःगु लुमनाः वया नुगलय् स्याना वइगु। व स्याःगु ब्यथा छन्हु निन्हुनिसें तःच्वः जुया वयाच्वन। माझमना गुबलें गुबलें माया याइगु, गुबलें भाःत छम्हय्सित ताथय् काये मफुम्ह धिक्कार का धकाः धाइगु। गुबलें यानाः स्याःगुलिसं हीसे च्वनीगु, उपाय छुं खंगु मखु, सुम्क हीगु हीका तुं च्वनीगु। नयेत्वनेगु नं झन झन क्वलना वनाच्वन, चितासू गबलें दुगु मखु। व च्यान्हु झिन्हु च्याला झिला थें ताहाकः हे तायाच्वन। पिने जःलाखःला व थःथितिपिन्सं छं छु जुल ज्ञां थकू, छ झन झन गरखेसे च्वनावन धाइगु। लिसः बीगु छुं दुगु मखु, छुं मजू धायेगु सिबाय्। बेखलाल तिमिला मैंचा नाप बहनी तिमिला मैंचा छेँय् वल। मांम्ह छेलिसं ध्वदुल। गन जुयाच्वन बेस्या? व बेस्याया मचा, ख्वाः स्वस्वः थमिगु धकाः ब्वःबिल। निम्हं चिनःपिं खातय् भुगुलुं च्वनाच्वन। म्वाःल हुँ, च्वतय् थाहां वनाच्वने मते, छं अबुं खनेवं छ्याछ्या त्याइ, मातं क्वथाय्सं द्यं हुँ धकाः मांम्हं हानं सहानुभूति क्यनाः धाल। निम्हं सुतु सुतुं थाहां वन, मत मित स्यानाः छग्वारा चिनाद्यन। माकसि च्वंगु न्ह्यलय् न्ह्याइपुसे च्वंगु ताःच्वःया किबय् तिमिला मैंचाया मुलय् बेखलालं ख्यालि न्हिलि हिसि व लय्ताया लुतान कयाच्वन। ज्ञां थुकय् नुगः खुल्ल मछिंकाः जक द्यनीगु। न्ह्यः ला ज्वः ला दथुसं म्हगस खनाच्वनीगु। व हे चाया म्हगसय् जःलाखःलापिनिगु पुचलय् जिं उखुन्हु दयालक्ष्मीचिगु प्याखं खना, ग्व, थौंकन्हय् व प्याखं हुइकः वः नं मन्त धकाः ज्ञां थकुं न्यन। कमला नानी मास्तरनी धइम्हं नं सिनेमा स्वस्वं मनूतय् वाकी वये धुंकल, दयालक्ष्मीचिगु प्याखं म्हगसय् खंकाच्वन तिनि। उकिं ला छन्त भाःतं वांछ्वयातःगु धकाः फः हिलाः वन। वइत ला खँ झन नुगलय् दित, सुथय्सिया त्वःपु हीक गात धकाः म्हगस भंग यानाबिल। बांलाक हे द्यः तुयल। तिमिला मैंचाया बौम्ह वयाः तिमिला चितः सँ ज्वनाः पित हल। बेखलालयात नं जँ ज्वनाः साला हल। हाय ननि ग्वंगल, हाय नकचह्रो, ख्वाल नं स्वये मद्यःपिं स्वस्वः का थुमिगु पहल, लोकं छु छु जक धाइगु धकाः मांम्ह हाः वल। बौम्हं थ्व पशु व पशुनित नं तयातये ज्यू ला धकाः निम्हं कक्कु तिनाः क्वत छ्वया हल। बेखलाल थःगु छेँय् दुहां वन, नापं तिमिला मैंचा नं वन। बेखलालया मांम्ह निम्हं खनेवं तमं मि जुयाः थुइक पशु, थुइक नकचह्री बेस्या, दुहां जक वा थ्व छेँय्, छिमिगु सँपु नी धकाः थाजय्‌यागु कथि स्वहाय्‌काः निम्हय्‌सित याँ याँ कयाः प्यथु खुथु दाल। जा थ्वयाच्वंम्ह ज्ञां थकू नं दुर्र क्वहां वल, निम्हं क्वछुनाच्वन। थ्व ल्यवःसिं नाप छु याः वल ले थ्व छेँय् धकाः वाकु छिना हाल। लः हे त्वंके मखु इत्यादि भुनभुन हाहां निम्हं थाहां वन। छुं हे लिसः बी मते न्हां, धाःधाःगु न्यनाः सुम्क च्वने फक्व बल धकाः तिमिला मैंचा फ्यतुत। 7। ज्ञां थकुं थःछेँ वंम्ह लिहां वयेगु नां हे काःगु मखु। काय् व तिमिला फायेगु कुतः याक्व याक्व दक्व फत्ति जूगु मखु। गुलिसिगु वासः, गुलिसिगु मन्त्र, गुलिसिगु जतनं छुं चातय् जूगु मखु। ल्वापुं छेँ प्वंगु मखु। जा छपाय्‌चा नयेगु हे चितासू मदु। याउँक अबुम्ह सिनावन, जितः थ्व छुकिया फाँसी। उकिं का ब्याक्क मिसापिन्सं भाःतया न्ह्यः सी दयेमा धकाः आशिका काइगु। याउँक जि नं गुबलय् सी दइ थें धकाः मांम्ह बेखलालया ख्वबि पिकाल। जापानीजया आमाज्याःगु खँ ल्हानाः ख्वबि पिकायेगु ल्वः ला धकाः यलनी ध्वमां धाल। यलनी ध्वमा, जापानीतय्‌गु नुगल जक ल्वहंयागु नुगः जुइ ला धकाः लिसः बिल। ल्वहंयागु ला मखु, तर कर्पिं अथवा ज्या याना मदीपिं बज्यैपिं अर्थात् बर्मूनीत, मैंयापिं, मैजुपिं व नानीपिनिगु थें नौनि घ्यः थें नायुगु म्ह मखुनि नि। चल्ति हाय्‌काः न्यापुतिं चूलाकीपिं धकाः ले। सुइगुं छुं नयेमाःपिं ला? झीपिं सुयां भरय् नं मखु, सू मन्तं सँ छपु नं उकिथुकि जुइपिं मखु। छं भाःत मन्त धकाः छं सुम्क च्वनाच्वंगु नं दइ मखु। दुबलय् नं वइत जक ज्या याकाः नयाच्वंगु नं खइ मखु। झीत ला झी हे दु नि। थः काय् धइथें मदुसा काय् लँय् काय् हे लिनावनी बेखलानी धकाः धाल। खँ ला खः नि, खितुंगा थौं। सुं मन्तं छु? वःसा भौ छम्ह सःता हये, व नं मवःसा खाँचो मदु धकाः निश्चित जुल। बेखलालं बुँज्यासः मिखाय् ब्वःगु मखु। तिमिलाइ धाःसा ख्वाः छपाः बांलाक यचुक पिचुक जुइ दयेवं गाः, छन्हु मखु निन्हु मखु लाबला दयेधुंकल। मामं ब्यूगु अंश भागं भाय् ल्हायेगु त्वःताः ह्यावं च्वन। तिमिलां मखु हो, छ न्ह्याबलेंसं आमथे जक जुयां सः जुइ ला? बुँज्या झीगुपाखें जुइगु मखये धुंकूसेंलि गनं छुं लजगाल ला माली हे माली धकाः धाल। कंसंनिसें लम्बोदर मल्ल धइम्ह मारवाडी साहुयाथाय् लच्छिया 30 तका दरमाःकया च्यः च्वं वनीगु जुल धकाः बेखालाल पिहां वन। छन्हु सुथय्‌सिया जा नयाच्वंबलय् तिमिलां आःयागु दरमाः बच्छिया जितः पर्सि छत्वाः व लं छपाः हयाब्यु ना, ल्वःमनी। मञ्जुश्री सेवा धुंकेत माःगु खं ला, ल्वःमंकल धाःसा सत्य नं सह याये मखु धकाः धाल। स्वये का धकाः जा नयाः बेखालाल पिहां वन। वंगलय् पासा छम्हय्‌सिनं छं छु छु जक याना जुयागु हो? छं तःधिकःम्ह कलाःया प्वाथय् दुगु खुला दत हं, छ तिमिला चस्मा ज्वनाः आमथे लतं फतं। ज्यापुया मचा आमथे जुयां जकं छु जुइगु? स्व बेखालाल, कन्हय् कंस छं ख्वबिगु जा नयाः नं मुक्ता दइ मखु। छं स्वयेबलय् थ्व बाबांलाःगु वसतं पुनाः कारा कारा लाकां न्ह्यानाः फुइँफाँय् यानाः जूपिनि सुख धकाः जुइ। थम्हं ला सलय् प्यम्ह न्याम्ह त्वःताः ब्याक्कस्यां कनि नापं चितसु दय्‌क नये खंपिं दुगु मखु धकाः धयावन। बेखालालं उखे थुखे मस्वसे वइ प्वाथय् दत हं धाःगु खँ जक नुगलय् वाय्‌क वाय्‌कं वनाच्वन। साहुयाथाय् थ्यन, ज्याय् मन वंगु मखु। बेखालालया पहःचः व मिजास भचा भचा पाना वनाच्वन। मेमेपिं नापं जक मखु, तिमिला नापं नं पाना वं वनाच्वन। छन्हु निम्हं दुथाय् ज्ञां थकुइ काय् बुल धकाः सः कं वल। बेखालालया ख्वालय् मुस्काःगु चिं ग्वाचं क्यन। तिमिलाया नुगः गरखय्‌से च्वंगु वया न्हातुक कय्‌कुंगुलिं क्यन। काय्‌या ख्वाः छकः ला स्वये हे माली धकाः बेखालाल दन। तिमिलां छु न्हासं वनेत्यना धकाः धाल। अप्वः खँ ल्हाये मते, जान्ने जुया धकाः भचा छुं भचा तं नं पिकाल। भाःतं तं पिकाःगु खनाः खइ मखुत धकाः थः हे मखु ला जि नं वय्‌क नु धकाः दन। बेखालालं म्वाःल धाये मफुत, नापं ब्वना वन। काय् मचा खनाः लय्‌तल, मचाया मांम्ह भाःत खनाः। मछिं मछिं छ्यं हयाः तुति भागि यात। कलाःम्हय्‌सिगु सँ तुतिसं थीवं बेखालालया नुगलय् पीक पुलांगु मायां चुलि काल। हाय रत्न धकाः तिमिलां नं मचा काय् भाय् यात। ज्ञां थकुं मिखां तिमिलायात ज्वय् पिया स्वल। काय्‌म्हं खनेवं बेखालानी छकलं मिखा व म्हुर्सी ब्यक्वय्‌क स्वयाः छाय् दनाच्वनागु, फ्यतुइ मज्यू ला धकाः धाल। ज्ञां थकुं बेखालाल व बेखालानी स्वम्हय्‌सिया नुगलय् जक मखु, ख्वालय् जक मखु, चिमिसं पतिकं लय्‌ताः पिज्वया वयाच्वन। तिमिलां नं पिने पिनेसां लय्‌ताःगु ख्वाः यानाच्वन। प्यन्हु च्यान्हु लय्‌तातां वन। तिमिलाया नुगलय् थ्व छेँय् नं थः भाःत गथिपिथि यंके धइगु ग्वसाः नं ग्वग्वं हयाच्वन। लच्छि फुत, ज्ञां थकु थःछेँसं मचाबू लय्‌कः वन। लच्छि तक कुंमि सह याना वयाच्वंगु तिमिलां पलेसा माजुम्हय्‌सिके काय्‌त ग्वसाल ग्वल, साफल्य जुल। बेखालानी सी हे सीसां थ्व काय्‌यागु ख्वाः स्वये गात धकाः प्रतिज्ञा यात। 8। ज्ञां थकुया मचा बूबलय् मचा छेँसः छु छु जूगु लाय्‌के मफुगु त्वहः गं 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 क्वँय् व स्यू जक जुयावन। मचा ला स्वला दुबलय् सित, उसाँय् मदयाः थःछेँसं च्वनाच्वंगु। माजुम्ह धुबुधु स्वः वइ, वइनं बुँज्या याकःचां यायेमाःगुलिं लिलाः वये मखु। भाःतं ला मिखा बागलं नं स्वः वःगु मखु। ज्ञां थकुइ नं सुं दुगु मखु, खुइदपुल धुंकूम्ह अजि छम्ह सिबाय् हःकवाला नं सुं दुगु मखु। बेखालाल व तिमिला ला व लुसि थें जाःपिं धकाः देशय् नां दं। छन्हु निम्हय्‌सिगु ख्वाः थःथिति तुंसां बांलाक तुं जीक खन। वं वइत गरखय्‌सि खन, वं वइत गरखय्‌सि खन। निम्हं सुम्क जक च्वनाच्वन। ध्यबां न्ह्याबलें स्याप स्याप जुयाच्वनीगु, छन्हु मखु निन्हु मखु सदां हे थथे। वसः न्यात धाःसा नयेत मरु, मेमेगु यायेगु ला भाबला तिनिगु खँ। प्वंकः नापलात धायेवं न्याः थें, निम्ह नापलायेवं कचकच जुइगु नं जुयावल। थपाय्‌सकं जुइकाः जि जक छु यानाच्वने, छिमि साहुयाथाय् जितः नं ज्या दुसा जि नं वये धकाः तिमिलां धाल। नु रे नुसा अय्‌सा गुबलय् मदइ धकाः ब्वना यन। लम्बोदर मल्ल साहुयात कलाःम्ह क्यन। तलय् साहुनीत क्यने यंकि धाःबलय् तलय् क्यने यंकल। साहुनीया नं यल। लच्छिया 700 तकात्या दरमाः बीगु यानाः उखुन्हुनिसें तल। ज्या बीगु खनाः साहुनीपिनि यल, हिसि दुगु खनाः साहुया। प्यला खुला अःपुक हे फुत। छन्हु बेखलालयात तिमिलां धाल, छु धइपिं मारवाडीत, म्हुतु छफुतं जक हाइ हाइ यानाः गबलें छुं छकू बकस बी धइगु नं मरु का। मेपिं ला थ्व हे नेपालय् लः त्वनीगु ल्वताचा ज्वना वयाः कोटि कोटिपति जुयाः थ्व हे नेपाली नेपाली झीत च्यः तये फुपिं धकाः बेखलालं धाल। थज्याःपिनिगु ला लातसा लातं यानाः जुक्ति फय्के माः का धकाः हानं तिमिलां धाल। इमान जमान ला सिया छीसां छ्वये मखु धकाः बेखलाल दनावन। इमान जमानया द्वाः ब्वना क्यनाः हे बेइमानतय्सं क्वाइगु खँ थ्वं छु स्यू धकाः मनमनं धातां वन वन। निम्हतिपुलिं यःगुलिं साहुपिन्सं पत्याः यायां हयाच्वंगु जुयाच्वन। तिमिलां नं ताक स्वयावं च्वंगु जुयाच्वन। निम्हतिपुलिंया दरमाःया लच्छिया गाक्क जाकिजिकि न्यानाः ल्यं दुगु सिँ छकू निकू न्यानाः फुके धुंकल। सुन्ति न्ह्यःने थ्यंकः वःगु ल्वः हे मंगु जुयाच्वन। ल्हातय् बाति दाहां ल्यं दुगु मखु, बेखलालया धन्दां न्ह्यः वःगु मखुत। हाहां न्यान्यां खिचा पुजा क्वः पुजा सिधल। लक्ष्मीपुजा थ्यन, बेखलाल पाउँ ख्वाः तयावल। तर छेँसं सकतां ज्वलं झःझः धाय्क खनाः त्वलय् चाल। तिमिलां न्यासि चाचां साहुनीं नं जितः गजब नकसां छपासः म्वःबिल। जय जुइमा धकाः कयाः हयालि माःगु न्याना हया। का नु, धुकुतिइ लक्ष्मीपुजा याये धकाः वन। आखुन्हु लक्ष्मी थुलं च्वनेमाल का धकाः निम्हय्सियां आशिका यात। म्हपुजा यानाः थ्व म्हसं उसाँय् मदु धइगु गबलें मजुइमा धकाः आशिका यात। तिमिलाया ध्वंबुइ काय् सःताः गुबलें मयाना थें जिगि जिगि च्वंक किजापुजा यात। स्वम्ह का स्वम्ह मूति व ग्वलंग्वः अन्ति नापं स्वन्ति नं फुत। न्हू न्हूगु मू वंवं वसतं निम्हतिपुलिं जिगि जिगि धाय्क साहुपिं थासं वन। ओहो बेखलाल, थुगुसी ला स्वन्ति साफ चर्को थें च्वं हां धकाः साहुनं धाल। साहुनीया निगाः हनं थुगुसी सुखदायक स्वन्ति न्यायेका का छिं धकाः बेखलालं धाल। थ्वया माने धकाः साहुनं न्यन। स्वन्ति माने यायेत थुगुसी जिमि कलाःयात साहुनीं नं दां बक्सिस बियादिल का धकाः धाल। हां धकाः साहु निपा ल्हातं चुयाः दन। थपाय्गु प्वाः छपा ल्हातं उसि उसि यायां छपा ल्हातं धोती ज्वनाः थाहां वन। छं छु खँय् तिमिला मैचित ध्यबा बियागु धकाः साहुनीम्ह खनेवं न्यन। जिं ला ध्यबा बांगलं नं बियागु मदु धकाः त्वलय् चायाः धाल। इपः मिपः ककं कनाः धात्थें मबिया ला व बदमासयात धकाः प्वाः संक संक उखे थुखे स्वयाः पक्का थ्वया कलातं वा थ्वं हे बेइमानी यात जुइ धकाः क्वहां वन। बेखलाः लैनय् कुर्के माःगु चिठी ज्वनाः पिहां वने धुंकूगु जुयाच्वन। खँ थूगु मखु, थ्व पाजि बिस्युं नं वने धुंकल धाधां कन्टुचा चाय्काः स्वत। यलय् किसमान साहु व भाजुमान साहुं बीके हःगु दां छप्वलं मदु। च्याङ्गमा सःतके छ्वत, उजुं सुजुं मवः, थःम्हं हे धोती थस्वकाः ग्वाथे ग्वाथे संसं क्वहां वन। न्हापा मखना मखनागु न्हू न्हूगु जासि, केंसि, तां, बार्चा इत्यादि थलबल ज्वाला ज्वाला च्वंगु खन। ख्वंखिं थाःगु 12 थासं पर्कातःगु लासा फांगी थासय् न्हू न्हूगु खन। न्हापा थें हुलि हुलि नलि नलि वःगु वसतं गनं मखन। न्ह्याबलें धइथें नुगः मछिं ख्वालं वःम्ह तिमिलाया मुसुमुसु काःगु खन। तमं मि जुयाः तिमिलाया लप्पु ज्वनाः थःथाय् साला कयाः थःथाय् स्वकाः न्यतलय् निथु यां यां कयाः दाल। समाजया तिसा तिमिला मिसय् न्यताः च्यात, नुगः स्यात, ख्वबिं न्यताः प्यात, पिलाक थरथर खात, तसकं ग्यात। साहुजुं झन ख्यात। अज्याःथासं च्याङ्मा खनाः, च्याङ्मा, जिं धयाहःगु धा, थानासं वनाः बेनी विक्रम इन्सपेक्टर सःता हकि धकाः छ्वत। छम्ह निम्ह यां मनूत मुन। च्याम्ह पुलिसत ज्वनाः इन्सपेक्टर बेनी विक्रम बाबुसाहेब थ्यंकः वल। पुलिसतय्सं म्वःखिं यानाछ्वत। पुलिसत खनेवं लम्बोदर मल्ल साहुजुं तिमिलाया लप्पा त्वःतल। खापा तिनाः केल कायल यात। पिने मिसा खलःया मिसा छम्ह व मंकाः खलःया मिजं छम्हय्सियां याकःचा मिसा छम्ह दुने तयाः जथाभावी याये दइ मखु धकाः तिं तिं न्हुयाः हालाच्वन। सुनां तेरय् दुने च्याचित सः वय्क दायाहःगु सः निम्हय्सिनं ताल, मिसा ख्वयाहःगु सः नं ताल। सः यानाः याये मयासेंलि खापाय् लाखमं प्यंकाः चाय्काः निम्हं दुहां वन। निम्हय्सित पुलिसं ज्वनातल, मिसा कायल जुल। खर्च मजुक दां प्वः ज्वंकाः तिमिलायात ज्वनाः यंकेगु स्वल। व वयेत तयार मजू। लम्बोदर मल्ल साहुं पाजी कमिनी, चल पापी निमक हराम कहीं की धकाः वयात लप्पु ज्वनाः साल। मंकाः खलःया अपिं निम्हय्सियां मिखां छुं मखन। नयेपित्याम्ह धुं थें वयात झम्टय् यात, कचिघाः किचिघाः यानाः दागुदुगु जुल। जि छम्ह विदेशीत थ्व पाजितय्सं दाल, देखाय् जाय्का नेपाल सरकारया कर्मचारीतय्गु न्ह्यःने। इन्सपेक्टर साहेब, थुमित नं ज्वनाः यनेसा यं, मखुसा सहः याये मखु, शीतल निवासय् खबर यानाछ्वये जिं धकाः हाल। मामला झन झन तःजः जुल, स्वम्हं ज्वनाः यंकल। तिमिलाया सर्भे ताइजात यानाः लुखासं सरकारं तालं ग्वयाः थकल। 9। बेखलाल जूगु खँच्या न्यनाः हैरान जुयाच्वन। उपाय मालीक ग्वसाः ग्वइक छुं जुइगु आशां चुलि जक हे काःगु खनीगु मखु। ननिया फल्चासं थामय् लितनाः न्हक्कु तिनाः बेखलाल नुगलय् खँ वाकाच्वन। सुथय्सिया च्याता जक थाय् धुंकूगु इलय् जूगुलिं चिबालय् देगलय् पुजाबु ज्वनाः पुजा याः वइपिं छम्ह निम्ह वयाच्वन। किगः तिगु जाकि नयेत चखुंचात फक्व चखुंचात, खात फक्व खातय्सं कुतः यानाच्वन। तुंथिया नापं च्वंम्ह नारायण द्यःथाय् पुजा वःम्ह सेती काकिं बेखलालं कु नयाच्वंगु खनाः, ए बेखलाल, छिमि कलाःयागु मुद्दा छु जुयाच्वन धकाः न्यं वल। खुनियागु मुद्दा छु जुइ? खुनियात झ्यातखाना छ्वइ का छु धकाः बेखलाल फल्चां क्वहां वल। उपाय दनि हं ज्यापु, छं कका जुइ थासं छकः हुँ धकाः व मिसां धाल। ज्यू छिं धकाः व वन। ताःहाकःगु नकतिइ हुखाय् छुलि त्यंबलय् व अन थ्यन। प्याकुं च्वंगु ख्वाः तयाः कका जुइ क्वथाय् लुखा खलुसं झ्वातां दनाः सलाम यात। छु खः ले धकाः ककाजुं न्यन। छु जुइ छिं धकाः बेखलालं ल्हातं ज्वजलपा बिन्ति यात। जूगु जुइकातुं स्वयाच्वनेगु काय्मछि धर्म ला? इन्सपेक्टरंनिसें ग्वसारया हाकिम तक ल्हातय् काये फइ थें च्वं। अमित कलः फ्याये फुसा जिं हाःहू याये, मारवाडीयागु दान पुलाब्यु। छिमि कलाः थौंसा थौं कन्हय्सा कन्हय् त्वःतका हयाबी। छु धयागु ज्यापु धकाः बजां छसाः क्वाराक्क साल। थौंसा थौं कन्हय्सा कन्हय् छिमि कलाः त्वःतका हये धइगु त्याजिगु वाक्यं बेखलालया नुगः चकन। आशय् चुलि नं काल। वासिक छकलं न्हिल। थौंकन्हय्‌सं जिं दां मुंके फइथें च्वं, गुलि ति माली धयादिसँ धकाः दन। गुलि आः, छिमि कलातं हे मारवाडीयागु 300 हःगु दु हं, अड्डायापिन्त सत्याः लाक्क छं 500 दां निं मुना हकि रे धकाः हानं वं बजां छकः साल। उलि धाःगु न्यनाः बेखलाल आशायागु समुद्रय् उमंगयागु नाचा न्ह्याकाः मांम्हेसिथाय् वन। मांम्हं खँ न्यनेवं थुइक्क पसु थपाय् जिमि कलाःयात वांछ्वयाः ल्यवःसिं खुनि ह्यामि तिमिलाचा लिना वंगु सवाः थुल मखु ला? ख्वाः स्व स्व, ख्वाः स्वयेगु हे पाप धकाः थुकलं बियाः फसुयाकथं थाहां वंम्ह उजुं क्वहां वःगु हे मखु। आशाया समुद्र सुत भरोसाया पुपुचा छुनाः न्ह्यथुम्ह कलाःयाथाय् वन। न्ह्यथु कलाः ज्ञां थकुं वासः नयाः ग्वतुम्ह न्ह्यः जक सारक्क वय्कूबलय् थारक्क वंक भाःतम्हं खापा चाय्काः दुहां वःगु खन। बेखलालं कलाःम्हेसित स्यू व कुँय् जक खनाः ख्वबि पिकाल। ज्ञां थकुं पिपि मिमि धयाः ताइँ फुइँ दय्क जुइम्ह भाःत भुइँभाय् दंक मिखा दुहां दुहां वंक बुरा ख्वाः वय्क वःगु खनाः नुगः मछिंकल। बेखलाल त्यपय् स्वयाः सुकुली फ्यतुनाः गःपः तःपुइकाच्वन। ज्ञां थकुयात गथे यानाः नौति धकाः खँ वाय्काच्वन। चिकं ख्वः व खिति थाःगु फ्वंगु क्वसं कस्तिया द्वलाचा व ख्वलाचा नाप वासः पुरिया निपुरि स्वपुरि अन च्वनाच्वन। उसाँय् हे मरुम्ह ज्ञां थकुंया जःपाखे खइफाय् छिंक कचि अपा स्वपा देछिनाः द्यःने चुरोस त्वाःचा तयातल। छपता निपता खइ अपाय्सं लानाच्वंगुलिं भुजिंतय् तुति क्यंक्यं म्ह छम्हं क्यनाः वाथवाथ कनाच्वन। आपालं भुजिंत खइया छचाःखेरं भुनाच्वन। वइ क्वसं बच्छिति च्वं जायाच्वंगु क्वपरा, छ्यनय् फुसय्सं ग्वारा ग्वारा मोहनी खायाच्वंगु ग्वाखनय् ध्यबा प्वाः मत बहनी जुल धायेवं च्याकी धयाः पिया च्वं थें च्वं दु। थासय् थासय् भूबाःगु लासा फ्वंगासं जक मखु, उसाँय् मरुम्हय्सिया ख्वालय् नं दिक्क चाय्क भुजिं भुं वयाच्वंगु बेखलालं नुगलं सह याये मफुत। तपुलि त्वयाः भुजिं ख्यात। ज्ञां थकुया मिसा नुगः नाल। मफु मफु छ्यं न्ह्याकाः भाःतया तुति दिक्यंकल। बेखलालया मिजं नुगलं करुणा चाल। निपा ल्हातं छ्यं ल्ह्वनाः थःगु मुलय् तिजक दिकल। कपालय् मछिंक क्वहां वयाच्वंगु सँ खित्तु खिनाः उसि उसि याकल। खँ धाःसा नुगलय् वः, म्हुतुइ मवः जुयाच्वन। थ्व छम्हय्सिया जक मखु, निम्हतिपुलिं हे जुयाच्वंगु जुयाच्वन। थुगु अवस्था भचा भचा जक मखु, निगू स्वगू तक नं जुयाच्वन। छिमि थें मचाय् निम्ह स्वम्ह दये धुंकाः नं निम्हतिपुलिसं थःथलय् नौतुइगु ला छु, थीथी ख्वाः जक हे स्वये मनंपिं धाइपिं ला धकाः थःम्हं चिधिकःम्ह कलाः तिमिलाचा नाप सकसिगु न्ह्यःने माःगु खँ जक मखु, ख्यालखिल नाप याइम्ह बेखलालं थःम्ह तःधिम्ह कलाःयात नुगलं न्ह्याक्व खँ ल्हाःसां म्हुतुं छसः हे पित काये मफयाच्वन। गुकिं यानाः गुबलें गुबलें वइ थःगु मनं हे हिस्यानाच्वन। हे भुस्यः, नवाये भाः खं ला धकाः लाय् नं बुयाच्वन। तर छुं धायेगु बरकत वइके मरु। ज्ञां थकुं नं मचाबलय् गुगु मांया मुलय् मतिना व मायाया ति चाकुक माकुक त्वनावःगु खः, वइ सिबय् साक्क व माकुक भाःतया मुलय् सुख शान्तियागु ति वं त्वनाच्वन। वं छक्वः निक्वः भाःतम्हय्सिया मिखा खुया खुया पुलुक्क पालुक्क स्वयेगु सिबय् तुंक छ्वये फुगु मखु। छकः पुलुक्क स्वलं भाःतम्हं नं कन्ना चायाः स्वयाच्वंगु पाः लात। निम्हं मछालाः ख्वाः ह्याउँकल। मछालाः मिखा तिसिहं ज्ञां थकुं याउँक न्ह्यः वय्कल। घौ पलख लिपा वं भाःतम्हं मारवाडी साहुयात ध्यबा भचा पुले माल, त्याये ब्यु रे धकाः विष्णुलाल झा बाज्याके व कृष्णमान साहुके ध्यबा त्यायेत ख्वखना सलं कन्ना वंक हालाच्वंगु म्हगसय् खन। ग्यानापु, ग्यानापु, अमिके नं ध्यबा त्याना कायेगु ला? गुलि माः? जिके धा रे, जिं हे बी नि, छिमि तिमिलाचा थें ला? धकाः पिपिच्याच्यां हानं हाला हल। गुगु न्यनाः बेखलाल भचा जक मखु, आपालं त्वलय् चाल। अमिके ला काये मते, जिं हे बी, गुलि माः छन्त? धकाः तुतुतुं हाला हयातुं च्वन। 400 ति दां ब्यु रे सा धकाः वं नं धयाः वइगु म्ह गेरिगेरि यात। उँ, उँ धकाः ज्ञां थकुं न्हिलं चाय्कल, हानं निम्हसियागु म्हुतु सुमुके सुमुकं तुं जुयाच्वन। ए बेखलाल, ए बेखलाल धकाः तिमिलाया पाजुया ससः दाजु स्वारा स्वारां थाहां वल। निम्हय्सिगुं मौन व्रत व निश्चल अवस्था खनाः उजुं सुं भंग मजुयाः दुहां वनाः नापं फ्यतुनाः थौं अड्डा मदंनिबलय् हे खँ क्वःजिके मफुत धायेवं मुद्दा बांमलाक स्यनी धाल धकाः वं खँ थ्वकल। गुगु खं तिनि निम्हं झसंक वन। बेखलालया मुलं ज्ञां थकुया छ्यं चीकल। बेखलालं छु याये, 400 तक ति दां दुसा छुं जुइ मखु, आः सुनां बी धकाः झसुकातल। गुगु खँ न्यनाः ज्ञां थकुं नं छुं हे लपं थपं मदय्काः जि दने मफु ना ताःचा। सन्नुसय् दांप्वः छप्वः दु, उकी 400 निना यंकि। माःबलय् मरुसा छु यायेत? जि थथे थौं ला कन्हय् ला जुयाच्वन, तर उखुन्हु उखुन्हु थें निर्माया ला जुइ मते। पञ्चमहापाप लाइ धकाः मफु मफु मू पुल। धरधरं त्वःति मखु धकाः धयाः ताः खनाः दां 100 प्वलं 400 लिकयाः ल्यंगु हानं प्वलय् तुं चिनाः सन्नुसय् तयाः तालं ग्वयाः फाय् फाय् ति ब्वात। 10। छाःल्वहंया नुगः गबलय् नाइ? 231 तक सिबय् धरोधरं मदु। उलि दां जिं सुन्ते खिचापुचा खुन्हु तिनि कयागु धकाः तिमिलां धाय्क धाय्कं काःगु स्वला दत। 231 तका जक नं मखु, 300 हे काःगु खः। 300 दांया स्वलाया 100 माः पुँजिया 10 तका चां ब्याज यानाः 7 तका त्या व घ्यूखानि 101 तका दरं 3 तका नापं 10 तका त्या ब्याक्कं यानाः 310 तका त्या मबीकं त्वःते मखु धकाः हिं पुइँ यानाः मारवारीं कयां त्वःतल। खँ ज्या छाय् फाय् याना ब्यूम्हय्स्यां वइतं थ्वइतं कलः छ्वयेमानि धकाः ब्याक्कं पिसः काल। अले का छं कलाः कन्हय् अड्डा च्वने कि त्वःता हये धयाछ्वत। बेखलाल तप्यंक न्ह्यथुम्ह कलाः ज्ञांथकूयाथाय् वन। भाःतया मुसुकाःगु ख्वाः खनाः ज्ञांथकूया नुगलय् लय्ताः स्वांया मुखु पट्ट तजिनावल। निम्हय्सिगु मुसुकाःगु थीथी ख्वाः ल्वात। चूलाःगु मिखाय् निम्हय्सियां क्वछुत। पुलांगु नकतिनि क्वथा नापलाःबलय् चुलिकासा यःत्यःया ताकालंनिसें ख्वयाच्वंगु स्यः क्वानावल। निम्हय्सिगु ल्हाः वं वइत, वं वइत पाछाय्कल। थुलि हे थःथःलय् माया मतिना दय्काः थ्व हे मिजं न्ह्यःने सी दयेमा धकाः आशिका नुगलं नुगलं यायां ज्ञांथकूं नं मिखा तिसित। थपाय्चुकं भिंम्ह कलाःयात ख्वय्कूसा जितः पञ्चमहापाप जक मखु, दशाकुशल पाप नं लाइबा। गुम्हय्सियां यानाः जिगु थ्व जिउया सिबय् यःम्ह तिमिला कन्हय् पिहां वइगु जुल। गुम्हय्सियां यानाः माना नकूम्हय्सित फाना थकूगु पाप मोचन जुल। धन्य धन्य जि कलाः धकाः कलाःयागु ल्हाः यंकाः छ्यलय् तल। थ्व हे मिसां सीतय्गु संकेतय् नं थथे हे ग्वाहालि, सेवा व शुश्रूषा याकाः सी दयेमा धकाः अजिमायाके सिरपाः फ्वं फ्वं द्यन। ए, पिने पिने जक जि, दुने दुने जिं मखंक वया तिनि का मखु ला? स्व स्व थ्व मिजंया धर्म। जि थ्व हे मिजंया लागि मां मधासे अबु मधासे खुया नं पुया नं सना जुया धकाः तिमिलां थः भाःतं थःत घय्पुनातःगु ल्हाः स्वाय्क साला कइकथं थःत यांकयाः न्यतलय् दायेवं ज्ञांथकूं पिचक हालाकथं न्ह्यलं चाय्काः दन। छुं मदु, नुगः भाराभारा मिनाच्वन, म्ह छम्हं भुइ चःति हाल। उसाँय् मदयाः कपि थें च्वंगु म्ह फय् थें च्वन। ज्ञांथकूया मनं प्यखें नं छुं मखन। सी त्यल धइगु थ्व हे जुइका धकाः मतिइ जक तल। भाःत नापं द्यनाच्वनागु लुमंसि वयेवं वया आस दतले सास दन धइगु उखानं ज्या क्यन। हारती अजिमां सभा नेतृत्व कयाः कंगः अजिमा, लुते अजिमा, तलेजु भवानी, गुह्येश्वरी व प्यम्ह जोगिनीपिनिगु सभा जुयाच्वं थासय् संसार ज्यापु व ज्यामिपिनिगु हे खः। थ्व हे निताजिया ल्याः आपाः दु। थुमित जीगु व भिनीगु ज्या यायेमाः, व खँ ल्हायेगु हे धर्म खः। उकिं हे बुद्धिवादी बुद्धं बहुजन हिताय, बहुजन सुखाय अर्थात् आपाःसित जीगु, आपाःसित भिनीगु ज्या यायेमाः धाःगु खः। गुगु उपदेशत थौंकन्हय् छिमि गुरुपिन्सं खेँय् सगं काय्काः दक्षिणा कायेगु रोजगार यानाच्वन। ज्या याना नइपिं जुक्क क्वजार धकाः जार जार तःताजि वइतं थ्वइतं ल्वाकाः नयेगु लँ क्यनाः लँ दय्का जुइपिं जुक्क थजार धकाः हपं ख्यानाः फकं नइपिं कतलासिंत थस्वयाच्वंपिं हे बर्मू ज्ञानीया ख्वाःपाः पुया जूपिं जन्मजात पण्डित हे खः। उकिं छिमि मामं छन्त अखुन्हु थ्व बँ अथवा बुँइ न्ह्यागुं रस थुकी हे दु। लुँ दु, वः दु, अर्थात् तःता जातया वा दु, छ्व दु, उंच्व बुँच्व दु, स्वांमा, सिमा, सिसा, बुसा, चिकं, अनेक धातु इत्यादि थ्व हे बुँइ दु। थ्व हे बुँस छु जक मदु। थ्व बुँया चाति नाप ल्वाजक ल्वाये फयेमा, त्यायेगुलिइ सिबय् बुइगु खँ ला म्हगसय् नं खने म्वाः। थ्व छं कलाः बुँज्याय् चौपट ज्यानी धाःगु धात्थें खः। थ्व मिसायात त्वःते मते धकाः च्वापुगुं बिज्याःम्ह ह्याउँ ख्वाः अजिमां भाषण बिल। गुगु भाषणं राशन मबीगु भाषण छु न्यने धकाः निराश जूपिं जनतायात आशायागु ह्याउँ निभाः क्यनाबिल। गुगुलिं ब्याक्कसं लापा धात, व हे सुरय् बेखलालं नं न्ह्यलं चाय्कल। 11। गुबलें ज्ञांथकू नाप बांलाक खँ ल्हाये मनंनिम्ह बेखलालं झीसं बुँज्या त्वःते हे मज्यू, मां व छन्त नं जिं आवंलि त्वःते मखुत धकाः कलाःम्हय्सित खँ थ्वकल। भाःत नाप 100 हे नवाये मनंनिम्ह ज्ञांथकूं नं गजब नकसां छ स्यंगु हे उकिं आः कबलेट ल्हाना थें ज्याहां यात धाःसा छं जिं गुबलें कतकेगु तुति उसि उसि यायेमाली मखु। नापं झी गुबलें दुःखी नं जुइ मखु। छाय्धाःसा झी ज्यामि ज्यापु धइपिं खँ जःसि मखु, खँ जःसितय्सं नालु कय्ता चीमाली यः। ताकाल तक उसाँय् मदयाः गंसि जुयाच्वंम्ह कलाःया ख्वालय् बेखलालं हिसि पिजुयाच्वंगु खन। माया व मतिनाया माकूगु साःगु ति हायाच्वंगु खन। ताकाल तक थःत मयय्काः वांछ्वया वःम्ह भाःतयाके ज्ञांथकूं नं न्हापा गुलि मयःगु खः, वइ सिबय् आपाः यःगु चायाच्वन। भाःत व कलाःया थःथःलय् अथवा थःथःगु नुगलय् गुकथं यया वइ धइगु खँ ध्वाथुइका वयाच्वन। ज्ञांथकूया निन्हु सिरिमाया घ्वाइंक खापा खनाः दुहां वल। बेखलाल सी थें मछालाः वाथय् इतिं दन। ह्वःताः स्वयाः अर्थात् ससल निनिम्ह जक लुखां निपलाः ति दुहां वयेवं स्वारमारं पिहां वन। ह्यामि, छु यानाच्वं वःगु थन? मछाः नं मजू, छु न्हासं दुहां वल छन्त थौं? यःम्ह कलाः खुनि जुयाः झ्यालखानाय् बास जुयाच्वन, थौं सने मफुम्ह कलाः नाप ग्वतलाः च्वने मछाः नं मजू धकाः निनिम्हं वासः पुरु फ्यनाः ख्वल्चाय् प्वंकल। कस्ति ल्वाकः छिनाः ज्ञां थकुयात फ्यय्‌कल। बेखालाल ससः निनिम्हय्‌सिगु खँ पूवंक न्यनाः पिहां वन। तिन्हिनय्‌सिया इलय् बेखालाल कालभैरवया त्वाथलय् पियाच्वन। बसमार चुरोस छपु पूवंक त्वने धुंकल। अय्‌नं कलाःयात त्वःताहःगु मखनाः थानया लुखाय् वनाः प्यू वन। घौछिति अन प्यूबलय् तिमिला मैंचा महर्जननी व वइ नापं ज्वना हःपिन्त त्वःता छ्व धकाः पुर्जी वल। ज्वनातःपिं स्वम्हं त्वःताहल। बेखालाल तिमिला नापं थःगु बालं कयातःगु छेँय् वन। तिमिलां छुं नये खंगु मखु। उकिं जाकि भचा ल्यं दनि थें च्वं धकाः स्वलं। थलय् छुँखि हे छुँखि जक खन। झसुकाः तयाः भाःतम्हय्‌सिगु ख्वाः कन्नाचाइपुक छकः स्वल। भाःतम्हं जिके नं धरधरं बाति दां हे दुगु मखु धकाः छेँलय् उसि उसि यात। धरधरं धकाः पाः फय्‌के माःगु छाय्? मदुगु मदु जक धयां मगाः ला धकाः तिमिलां धाल। छं न्ह्यथि थासं नुरे, व दने हे मफय्‌क उसाँय् नं मदयाच्वन धकाः बेखालालं स्यानाः वांछ्वयातःगु चुरोट कयाः च्याकल। म्हाःम्हाः जि वइथाय् वने, बरु हुँ गाछापु न्ह्याथाय्‌सां फुसा मिया थकि, मफुसा बरःसां तयाः स्वतकति पाय्‌म्वःया छुसि जाकि व वाउँचा न्याना हकि धकाः सिनाच्वंगु पतसि त्वःताः पर्कातःगु पतसि सिल। ए बेखालाल, खापा चाय्‌कि धकाः मारबरे साहुया च्यः जसमान घलय् हालाच्वन। खापा चाय्‌काः दुतकाल। जसमान घलं स्व तिमिला, छं यानाः जिमित नापं बांमलाक सुन्तियात खर्च धकाः दरमा 7 लछियागु कयातयागु दु, व थथें बीमाल। मखुसा भिं जुइ मखु धकाः कनि छप्वः पिकयाः कुरुम कुरुम न्ह्यल। माकुक नस्वाक्क कनि न्ह्यःगु खनाः तिमिलाया ई चुलुचुलु वल। सय्, जितः नं निगःचा हकि रे धकाः थःम्हं हे छम्हु कनि म्हूचिन। गज्याःम्ह मिसा ल्या, हातया हाले याये माला, तिजक धाःसा बी हे बीनि धकाः वं बेक्वः मिखां स्वल। कनि न्ह्यः न्ह्यः मेगु खँ सुरु जुल। निगू ति ई अथें फुत। मेम्ह च्यः सिनाच्वना थ्यंकः वल। छु यानाच्वनागु घल दाइ? दां कयाः थथें वा हं। मब्यूसा हानं झ्यालखानाय् छ्वयेगु बन्दोबस्त जुइगु जुयाच्वंगु दु हं धकाः साहुं नं धयाहल। छ हुँ, जि थन पियाच्वने धकाः फ्यतुत। झ्यालखाना छ्वयेगु बन्दोबस्त यानाच्वन धइगु वाक्यं बेखालालयात थारा न्हुकल। मिखाया न्ह्यःने हाकुसे च्वंगु सुपाँचं भुं वल। घौबाघौति बेखालाल एकाग्रचित्त जुइकाः व हे सुपाँचं भुंकाच्वन। भचा भचा तुयु जः छु खने दयावल। वासः प्वः फ्यनाः ख्वल्चाय् कस्ति नाप वासः ल्वाकः बुकः यानाः फयाच्वंम्ह न्ह्यथुम्ह कलाः ज्ञां थकु खने दयावल। ज्ञां थकुं नं मफु मफु फ्यतुनाः थःपाखे स्वयाः ल्हात निपां ज्वजलपा, करजोरी बिन्ति मिजं, तिमिलाचा हाकुतिना छ्व। लिथि नाप ह्वना म्वानाच्वने सिबय् सीगु भिं मिजं धकाः छ्यलं मफु मफु ब्वँय् थीगु कुतः यात। ज्ञां थकुया अवस्था तसकं हे कन्नाचाइपुसे च्वं। गुगुलिं यानाः बेखालालया नुगलय् कं हाल। न्ह्यपुइ धौबजि वाल। दकलय् लिपांगु च्याप्टर अर्थ धइगु 12। सी व क्वँय् जक जुइ धुंकूम्ह ज्ञां थकुयागु ल्हातय् थःगु ल्हाः छपा दिकाः मेगु ल्हातं सँ पित्तु पिकाः बेखालालं ख्वबि हाय्‌काच्वन। ग्व, छिमि मिजं गन वन? आःतकं खने मदु धकाः सिनाचा हालाच्वन। व तिन्हःम्ह मिसाथाय् वनाच्वन का, छु हाःगु ल्या? वइगु ध्यबां वइत न्याये धुंकल। आः व मिजं छु जक जुइगु जुइ, जुजु थें जुइका देखा जाय्‌का, झी नं ला मनू खः नि धकाः मन मनं धाधां पतसि सिल। छ भचा थन निं च्वनाच्वँ धकाः तिमिला भाता भातां ज्ञां थकुया थःछेँपाखे ब्वात। जुद्ध शमशेरया पालय् दय्‌कूगु न्हूलय् लथाय् मनूत छथ्वः मुनाः स्वयाच्वन। बिमला मय्‌जुं तिमिलायात झसंक वंकाः ल्हातय् ज्वनाः न्वतल। अन छु ल्या? छकः स्वये नु तिमिला धकाः यन। ए, प्रजातन्त्र मनीपिं रानीत निम्हय्‌सियां उदाय् खलः व गुभाजु खलःयात भ्याचा यानाः ल्वाकाच्वंगु पौभाचा अर्थात् कार्टुन का धकाः बिमला मय्‌जुं तिमिलायात कन। पाय्‌छिक च्वयाः तिकातल का, भ्याचात ला खः नि निखलः नं। बुद्ध मार्गीय पुरोहित जुयाः नं बर्मूतय्‌सं थें वइ ल्हातं नये मखु, थ्वइ ल्हातं नये मखु धइपिं गुभाजुत अज्याःपिं मदय्‌कं मगाः का। गुभाजु व बरेतय्‌सं हे बरे छुइ मयः, आचा लुइ मयः धकाः धया हये धुंकूगु बखतय् नं प्रजात ल्वाकाः थः त्याकाः राज्य याये दुसा दंगपिं सरकार वनं बरे छुकाः आचा लुका जुइपिं उदाय् खलःत नं ल्वः। व नं थौंकन्हय्‌सिया बखतय् जातपात ल्वाकः छिनाः ल्वापु जूसा ज्वनीपिं व ल्वापु छिना याइपिन्सं हे मुसमानी मदये धुंकूगु बखतय् का, मय् ला बिमला मय्‌जु, वनि का धकाः तिमिलां लँ लित। बुद्ध धर्मया उन्नति जुइ धकाः ग्याःपिं थितिकुति समाजयात कसिक चिनाः थःपिं न्ह्याबलें तःधं तंमि जुया जुइपिं कतलासिंत लय्‌ताय्‌केत थ्व बुद्ध मार्गी भ्रष्ट मार्गी जुयाच्वंपिं धिक्कार का धकाः बिमलां नं तिंख्यःपाखे स्वत। धरोधर्म जिं तिमिलाचा त्वःता छ्वये धकाः बेखलालं थःगु व ज्ञानथकुया ख्वबि हुल। मत्वःतू मत्वःतू पञ्चमहापाप धकाः ज्ञानथकुं नं बेखलालया सँ पीकल। स्वांनि बालय् लिधनाः चिवा कयाच्वंम्ह तिमिलाया नुगलय् मि ब्वालाकाल। पिलाकु खात, न्ह्यपुइ हनेतने ग्वसाः ग्वल। वाकु छित, पिने पिने मुसु कयाः घौ बागौति पीगु मतिइ तल। ध्यबा भचा हानं मानिगु खँ बेखलालं कलाःम्हय्‌सित छुत। कायेगु इसारा बिल। पिलाचाय् दांप्वः पिकाल, सछिति निनाकाल। मेगु प्वलय् चिनाः स्वःथन। अज्याः थासय् ति जक, ततै म्ह मफु ला? जिं ला सि हे मस्यू का। आः गथे च्वन थें? छु धइगु, म्हय् ला छुं हे मन्त का, स्यू व क्वँय् जक जुइ धुंकल का धकाः मायुवं पहलं लिक्क फ्यतुत। ज्ञां थकनं तिमिला जक खनेवं फक्व फक्व बल पिकयाः, मयल, जि सीतय्‌काः पापिम्ह लिथुया ख्वाः स्वये मयल धकाः हाहां भुइ चःति पिकाल। न्ह्यथुम्ह कलाः हाःगुलिं बेखलाहालय् छु याये छु धाये जुल। लिथुम्हय्‌सित पिहां हुँ थथें धकाः छु धाल, छं धायेवं पिहां वनी ला? यल यल रानी, मयल मयल खुनी, उँ धकाः फुइँ क्यनाः लिफः स्वल। छु धयाः ल्यवःसिं माल ला धकाः बेखलाल दन। ल्यवः क्यनाब्यु वेश्याया काय् धकाः व नं दन। वं वइगु सँ ज्वन, वं वइगु सँ ज्वन, तइ मज्यू, तइ मज्यू, झोखनीत्यंम्ह कलाः नाप प्यपुना च्वँ धकाः न्याक्क घ्वाना छ्वत। बेखलाल तमं सें सें वय्‌काः भुइ चःति हाय्‌काच्वंम्ह ज्ञां थकंया म्हय् थस्सः पाः वन। ज्ञां थकं ब्वना वन, बेखलालया प्वाथय् छु जुल थें वात वात जक कनाः उजुं सुजुं दने मफयाच्वन। आवंलि जितः लुजुक मंकूसा थ्व मिजं न्हय्‌गू जन्म तक तुं जन्म कयाः नं मुक्ता मदयेमा धकाः पिलाय् च्वंगु दांप्वः कयाः चीमिया वासःप्वः थ्व हे खः, थ्वयात कायेगु अवसर व उपाय नं थ्व हे खः धकाः लिथुम्ह तिमिला न्हिपं तिं स्वाकल। उपन्यास क्वचाल।